ਜਵਾਨੀ ਏ ਤੇਰੀ ਨਾ ਬਾਤਾਂ ਨੇ ਕੈਸੀਆਂ ਪੜਾਈਆਂ ਤੇਰੀਆਂ ਜਮਾਤਾਂ ਨੇ ਉਹ ਇਸ਼ਕ ਚ ਪੈਸਾ ਵਕਤ ਬਰਬਾਦ ਜਵਾਨੀ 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 ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ ਜਵਾਨੀ ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ ਜਵਾਨੀ ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ ਜਵਾਨੀ ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ ਜਵਾਨੀ ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ ਜਵਾਨੀ ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਭਾਈ ਆ ਇੱਕ ਬੇਨਤੀ ਸੁਣ ਲਓ ਬੇਨਤੀ ਇਹ ਬੇਨਤੀ ਬਿੱਕਰ ਸਿੰਘ ਵੱਲੋਂ ਆ ਜਿਹੜੇ ਵੱਢ ਖਾਣਿਆਂ ਦੇ ਵੱਜਦੇ ਆ ਭਾਈ ਰਾਤ ਉਹਨਾਂ ਦੇ ਖੇਤੋਂ ਕੋਈ ਸੱਜਣ ਕਿੱਕਰ ਦਾ ਮੁੱਢ ਚੁੱਕ ਕੇ ਲੈ ਗਿਆ ਬਿੱਕਰ ਸਿੰਘ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਕਿ ਚੋਰ ਕੌਣ ਹੈ ਤੇ ਇਹ ਕਿਹੜੇ ਕੰਮ ਲਈ ਚੱਕ ਕੇ ਲਿਆ ਜਾਂ ਤਾਂ ਚੋਰ ਆਪਣੇ ਆਪ ਸਰਪੰਚ ਦੇ ਘਰੇ ਆ ਕੇ ਮਾਫ਼ੀ ਮੰਗ ਲਵੇ ਤਾਂ ਗੱਲ ਪੰਚਾਇਤ 'ਚ ਨਿਬੜ ਜੂ ਨਹੀਂ ਤਾਂ ਸਾਰੀ ਗੱਲ ਥਾਣੇ ਤੱਕ ਜਾਊ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਕਰਨ ਆ ਫੜ ਆਪਣਾ ਟਿਫਨ ਇਹ ਸ਼ਾਮ ਤੱਕ ਖਾਲੀ ਹੋਵੇ ਕੱਲ ਰੋਟੀ ਉਵੇਂ ਮੋੜ ਲਿਆਇਆ ਸੀ ਉਹ ਕੀ ਕਰੀਏ ਭੈਣ ਜੀ ਸ਼ਾਮ ਤੱਕ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਪੜ ਪੜ ਕੇ ਭੁੱਖੀ ਮਰ ਜਾਂਦੀ ਆ ਰੋਟੀ ਨੂੰ ਫਿਰ ਜੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਇੱਕ ਮਾਰੂ ਤੇਰੇ ਕੰਨ ਤੇ ਮਰ ਜਾਂਦੀ ਹੈ ਇਹਦੀ ਭੁੱਖ ਟਾਈਮ ਸਿਰ ਖਾ ਲਈ ਕਰਨ ਪੁੱਤ ਆ ਲੈ ਆਪਣੇ ਡੈਡੀ ਦੀ ਰੋਟੀ ਲੈ ਜਾਂਦਾ ਜਾਂਦਾ ਖੇਤ ਫੜਾ ਜੀ ਮੰਮੀ ਮੈਂ ਸਕੂਲੋਂ ਲੇਟ ਹੋ ਜੂ ਮਾਮਾ ਜੀ ਦੇ ਹੱਥ ਭੇਜ ਦਿਓ ਰੋਟੀ ਮਾਮਾ ਜੀ ਤਾਂ ਤੜਕੇ ਦੇ ਜੈਤੋ ਮੰਡੀ ਗਏ ਆ ਕਬੂਤਰਾਂ ਦੀ ਬਾਜੀ ਪੈਣੀ ਆ ਲੈ ਲੈ ਜਾ ਪੁੱਤ ਲੈ ਜਾ ਸ਼ਾਬਾਸ਼ ਮੇਰਾ ਸ਼ੇਰ ਪੁੱਤ ਉਹ ਮੈਂ ਨੀ ਸ਼ੇਰ ਸ਼ੂਰ ਮੈਂ ਤਾਂ ਗਿੱਦੜ ਹੀ ਚੰਗਾ ਉਹ ਤੂੰ ਲੈ ਕੇ ਜਾਂਦਾ ਕਿ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ ਉਹ ਤੜਕੇ ਦੇ ਭੁੱਖਣ ਪਾਣੇ ਗਏ ਖੇਤ ਬਾਣ ਚੱਲ ਜਾ ਪਿਓ ਦਾਦੇ ਦੀ ਸਾਰੀ ਜਾਇਦਾਦ ਵੇਚਤੀ ਇਹਨਾਂ ਕੁੱਤੇ ਕੰਮਾਂ ਚ ਤੇ ਵਿਹਲਾ ਹੋ ਕੇ ਆ ਕੇ ਬਹਿ ਗਿਆ ਭੈਣ ਦੇ ਦਰ ਤੇ ਚੱਲ ਛੱਡ ਪੁੱਤ ਤੂੰ ਚੱਲ ਸਕੂਲੋਂ ਲੇਟ ਨਾ ਹੋ ਜਾਈ ਚੰਗਾ ਡੈਡੀ ਮੈਂ ਚੱਲਦਾ ਓਏ ਜਿਨੇ ਲਾਲ ਪਰੀ ਨਾ ਪੀਤੀ ਬਈ ਚੰਦ ਸਿਆਂ ਆ ਤੇਰੀ ਲੱਕੀ ਕਬੂਤਰੀ ਤੇ ਕਬੂਤਰ ਜਨੇ ਤਾਂ ਕਮਾਲ ਕਰ ਅੱਜ ਸਾਰਾ ਦਿਨ ਭੋਰਾ ਨਹੀਂ ਨੀਂਦਿਆ ਐ ਸੱਤਵੇਂ ਅਸਮਾਨ ਚ ਡਾਰੀਆਂ ਲਾਈਆਂ ਜਿਵੇਂ ਸਾਲਾਂ ਨੇ ਭੁਰਾ ਭੁਰਾ ਖਾਧੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਓਏ ਚੱਕ ਵਾਲੇ ਸਰਦਾਰ ਐਵੀਂ ਚੌੜੇ ਹੋਏ ਫਿਰਨ ਆਖੇ ਜੀ ਕਬੂਤਰ ਤਾਂ ਸਾਡੇ ਹੀ ਆਉਣੇ ਆ ਪਹਿਲੇ ਨੰਬਰ ਤੇ ਮੈਂ ਸੋਚਿਆ ਸਾਲੇ ਉਹ ਉੱਡਣਾ ਤਾਂ ਕਬੂਤਰਾਂ ਨੇ ਆ ਤੁਸੀਂ ਕਿਹੜਾ ਨਾਲ ਉੱਡ ਜਾਓਗੇ ਓਏ ਤੋਦਾ ਸਿਆ ਐਵੇਂ ਦਾ ਨਹੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਬਦਾਮ ਖਵਾਈ ਦੇ ਸੀਨਾ ਚੌੜਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਜਦੋਂ ਪਹਿਲੇ ਨੰਬਰ ਤੇ ਆਉਂਦੇ ਆ ਆਹੋ ਹੁਣ ਤੂੰ ਵੀ ਅਹੀ ਚਾਹ ਪੂਰਾ ਕਰਨਾ ਤੇਰੇ ਕਿਹੜਾ ਪੱਪੂ ਹੋਰਾਂ ਨੇ ਸਕੂਲ ਚੋਂ ਫਸਟ ਆਉਣਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਪੱਪੂ ਹੋਰਾਂ ਨੇ ਫਸਟ ਆਉਣਾ ਨਾ ਉਹ ਸ਼ੁਗਲੇ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਉਹ ਤਾਂ ਕਮੀਲਦਾਰੀ ਦੇ ਗੋਲ ਚ ਗਿੜਦੇ ਗਿੜਦੇ ਇੱਕ ਦਿਨ ਉੱਥੇ ਹੀ ਡਿੱਗ ਪੈਂਦੇ ਆ ਤੇ ਤੇਰੇ ਮੇਰੇ ਵਰਗੇ ਗੱਲਾਂ ਕਰਦੇ ਆ ਗੱਲ ਤਾਂ ਸਾਰਾ ਚੰਗਾ ਭੋਲਾ ਸੀ ਗੱਲ ਤਾਂ ਤੇਰੀ ਚੰਦ ਸਿਆ ਜਮਾ 16 ਨੇ ਆ ਲੈ ਵੀ ਮਿੱਤਰੋ ਲੈਂਦੇ ਤਾਂ ਆਪਾਂ ਨਜ਼ਾਰੇ ਹੀ ਆ ਜੇ ਕਿਤੇ ਮਿੱਤਰੋ ਆਪਾਂ ਵਿਆਹ ਵਾਲੀ ਕਲਾੜੀ ਚ ਬਾਂਹ ਦੇ ਦਿੰਦੇ ਕਿ ਨਾ ਤਾਂ ਫੇਰ ਅੱਜ ਨਹਿਰ ਤੇ ਬਹਿ ਕੇ ਬਹਿ ਗਲੀਤੀ ਲੱਗਣੇ ਸਾਡੀ ਉਹ ਵੱਡਿਆ ਵੈਲੀਆ ਚੱਲ ਹੁਣ ਚੱਲੀਏ ਸਾਡਾ ਤਾਂ ਸਰਜੂ ਅੱਗੇ ਜੋਗਿੰਦਰ ਸਿੰਘ ਤੇਰੇ ਵਾਸਤੇ ਹਾਰ ਲਈ ਖੜਾ ਹੋਣਾ ਐਂ ਬੋਲੀ ਜਾਣਾ ਉਹ ਆਪਦਾ ਬੋਲ ਬਲ ਕੇ ਚਸੂਰਾ ਕਰ ਲੈਂਦਾ ਆਪਾਂ ਆਪਦਾ ਰਾਂਝਾ ਰਾਜੀ ਰੱਖੀਦਾ ਚੱਕ ਮਿਲਤੀ ਹਾਂ ਮੰਮੀ ਇਹ ਵੀ ਹੁਣ ਬੇੜਾ ਕਵੇੜਾ ਜਿਹਾ ਕਰਨ ਲੱਗ ਪਈ ਹੈ ਲੱਗਦਾ ਲੰਗੇ ਡੰਗ ਪਊਗੀ ਬਲਜੀਤ ਭਾਈ ਰੋਟੀ ਅਰਸ਼ ਪੁੱਤ ਆਪਣੇ ਮਾਮੇ ਨੂੰ ਰੋਟੀ ਪਾ ਦਿਓ ਹਾਂ ਪਾ ਦੇ ਇਹਨੂੰ ਰੋਟੀ ਇਹਦੀ ਰੋਟੀ ਚ ਘਿਓ ਜਰਾ ਜ਼ਿਆਦਾ ਪਾ ਦੇ ਜੰਗ ਜਿੱਤ ਕੇ ਆਇਆ ਨਾ ਭਰਾ ਤੇਰਾ ਕਿਉਂ ਬੋਲੀ ਜਾਂਦੇ ਹੋ ਸਵੇਰ ਦਾ ਗਿਆ ਵਿਚਾਰਾ ਸਵੇਰ ਦਾ ਕੱਸੀ ਦੇ ਪਾਣੀ ਦੀ ਵਾਰੀ ਲਾਉਣ ਗਿਆ ਸੀ ਇਹ ਵੇਖ ਸਾਲੇ ਨੂੰ ਸ਼ਰਮ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਕਿਵੇਂ ਚੜ ਚੜ ਰੋਟੀਆਂ ਪਾੜੀ ਜਾਂਦਾ ਕਾਹਨੂੰ ਇਹਦੀ ਰੋਟੀ ਟੋਕਦੇ ਹੋ ਜੇ ਵਿਚਾਰਾ ਕਿਸਮਤ ਦਾ ਮਾਰਿਆ ਇੱਥੇ ਆ ਹੀ ਗਿਆ ਤਾਂ ਹੁਣ ਨਾ ਕਿਸਮਤ ਨੇ ਕੀ ਇਹਦੇ ਖੇਤਾਂ 'ਚ ਗੜੇ ਪਾਤੇ ਇਸ ਕੰਜਰ ਨੇ ਖੁਦ ਉਜਾੜਿਆ ਸਾਰਾ ਕੁਝ 20 ਕਿੱਲੇ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਝੋਟੇ ਦੇ ਸਿਰ ਵਰਗੇ ਫੂਕਦੇ ਨੇ ਛੱਡੋ ਵੀ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਕਾਹਨੂੰ ਆਪਣਾ ਖੂਨ ਸਾੜ ਦਿਓ ਇਹਦੀ ਸੀ ਇਹਨੇ ਫੂਕਤੀ ਤੁਸੀਂ ਆਰਾਮ ਕਰੋ ਸਵੇਰ ਦੇ ਥੱਕੇ ਆਏ
हाँ सच, राज दा फोन आया सी, उनू पैसे भेजने हैं। कोई नहीं, सवेरे पा देंगे उदे खाते च। होर की कहंदा सी राज, पढ़ाई तो ठीक चलती है ना उदी? ले पंज दा मेरा पुत पूरा हुशियार है, मैनू तो उही फिक्र जिया रहिंदा। ओए चार साल हो गए उनू उत्थे रहिंदे नू, तू एवें ना फिक्र करिया कर, उदियां तो उत्थे मौजां ही बहुत है। कनेडा वाली भूआ दी एड्डी वड्डी कोठी मिली हुई उनू उत्थे रहण वास्ते। हाँ ये तो परमजीत ने चंगा किया, ओदी कोठी दी संभाल हो गई ते राज नू सौखा हो गया। हाँ ये तो ठीक है, पर रोटी पानी का फिक्र तो हो ही जाता है, उनू आप हाथ साड़ने पैंदे आ। पता नहीं बगाने शहर च कल्ला किवें टाइम पास करदा हो। विस्की रम अंग्रेजी दारू एक ही जट दा कम सवारू, विस्की रम अंग्रेजी दारू एक ही अपना कम सवारू, रात बीती सुबह चढ़ूगी और रख दे परे टका के एक बैग देसी दा, दे नीट बना के एक बैग देसी दा, वही दे नीट बना के एक बैग देसी दा, वही दे नीट बना के एक बैग देसी दा। सासीकाल की गल, बड़ा हौली जिहा बोलदा, सेहत तां ठीक है? नहीं नहीं सेहत तां ठीक है, बस 11-12 बजे तक पढ़दे रहे, सुस्ती जी पई थोड़ी। अपनी सेहत दा ख्याल रख्या कर, इन्ना ना पढ़िया कर। हैं आ की होया,
ਉਹ ਕੁਛ ਨੀ ਕੁਛ ਨੀ ਮੰਮੀ, ਆਹ ਮੇਰੇ ਨਾਲ ਹੈਗਾ ਨਾ ਮਰਸਰੀਆ, ਰਾਤ ਦੁੱਧ ਪੀ ਕੇ ਗਲਾਸ ਇੱਥੇ ਰੱਖ ਗਿਆ, ਉਹ ਡਿੱਗ ਗਿਆ। ਓਹੋ ਚੱਲ ਕੋਈ ਨੀ, ਇਸ ਮੁੰਡੇ ਦਾ ਵੀ ਖਿਆਲ ਰੱਖਿਆ ਕਰ, ਇਹ ਵੀ ਵਿਚਾਰਾ ਪੜ ਜੂ ਕੁਛ ਬਣ ਜੂ। ਮੰਮੀ ਮੈਂ ਤਾਂ ਬਹੁਤ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦਾ ਪਰ ਇਹਦੀ ਨਾ ਅਕਲ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਮੋਟੀ ਹੈ। ਹਾਂ ਸੱਚ, ਤੇਰੇ ਅਕਾਊਂਟ ਚ ਕੱਲ 10,000 ਪਾ ਦਿੱਤਾ ਸੀ ਅਸੀਂ। ਥੈਂਕ ਯੂ ਮੰਮੀ। ਲੈ ਥੈਂਕਸ ਵਾਲੀ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਹੈ, ਜੇ ਹੋਰ ਚਾਹੀਦੇ ਹੋਏ ਤਾਂ ਤੂੰ ਦੱਸ ਦੇ, ਪਰ ਤੂੰ ਦਿਲ ਲਾ ਕੇ ਪੜ। ਅੱਛਾ ਮੰਮੀ ਜੀ, ਮੈਂ ਫਿਰ ਫੋਨ ਕਰਦਾ। ਬੱਲੇ ਆ ਤੇਰੇ, ਸਾਰੀ ਰਾਤ ਮੌਜਾਂ ਕਰਨੀਆਂ ਤੇ ਫੋਨ ਕਰਕੇ ਕਹਿਣਾ ਮੰਮੀ ਮੈਂ ਤੇਰਾ 11-12 ਵਜੇ ਤੱਕ ਪੜ੍ਹਦਾ, ਮੈਨੂੰ ਤੂੰ ਪੜਾਉਣਾ। ਉਹ ਭਰਾਵਾ ਤੇਰੇ ਗੁਣਾਂ ਨੂੰ ਵੇਖ ਕੇ ਤਾਂ ਇੱਦਾਂ ਲੱਗਦਾ ਵੀ ਦੁਨੀਆਂ ਦੇ ਸਿਰਫ ਦੋ ਹੀ ਪੁੱਤਰ ਹੋਏ ਨੇ, ਇੱਕ ਸਰਵਣ ਤੇ ਦੂਜਾ ਤੂੰ। ਓਏ ਆਪਾਂ ਕਿਹੜਾ ਰੋਜ਼ ਰੋਜ਼ ਮਸਤੀ ਕਰਦੇ ਆ ਯਾਰ, ਕਦੇ ਕਦੇ ਤਾਂ ਕੁਰਕ ਉੱਠਣੀ ਹੈ। ਉਹ ਜਲਦੀ ਤਿਆਰ ਹੋ ਜਾ, ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਅੱਜ ਆਪਣੇ ਕਾਲਜ ਚ ਨਵੇਂ ਨਵੇਂ ਪਟੋਲੇ ਆਉਣੇ, ਸ਼ਾਇਦ ਕਿਤੇ ਸਾਡੀ ਵੀ ਲਾਟਰੀ ਲੱਗ ਜਾਵੇ। ਹੁਣ ਜਲਦੀ ਤਿਆਰ ਹੋ ਜਾ, ਕਿਤੇ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਬੈਠੇ ਲੇਟ ਨਾ ਹੋ ਜਾਈਏ। ਉਹ ਕਿਤੇ ਨਹੀਂ ਲੇਟ ਹੁੰਦੇ। ਅੱਛਾ ਗੱਲ ਸੁਣ, ਹਾਂ ਕਿੰਨੇ ਪੈਸੇ ਭੇਜੇ ਕਰਦੇ ਆ? 10,000। ਬਸ ਬਸ ਉਹ ਯਾਰ 10,000 ਨਾਲ ਆਪਣਾ ਕੀ ਬਣਨਾ, 5-7 ਹਜ਼ਾਰ ਤਾਂ ਰਾਤੀ ਫੂਕਦਾ ਹੋਣਾ, ਲੱਗਦਾ ਕੋਈ ਹੋਰ ਜੁਗਾੜ ਕਰਨਾ ਪਊ। ਅਮਸਰੀਆ ਜੁਗਾੜ ਤਾਂ ਹੈ ਮੇਰੇ ਦਿਮਾਗ ਚ ਇੱਕ। ਕੀ ਗੱਲ, ਭੂਆ ਦੀ ਕੋਠੀ ਦਾ ਸਮਾਨ ਕਿਹੜੀ ਵਿੱਚ? ਉਹ ਭੂਆ ਦੀ ਕੋਠੀ ਦਾ ਪੀਜੀ ਤਾਂ ਬਣਾ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਮੁੰਡੇ ਤੇ ਖੜੇ ਨੇ ਬਾਹਰ ਪੈਸੇ ਲੈ ਕੇ, ਨਿੱਤ ਦੀ ਜੂਤ ਪਤਾਲ ਹੋਣੀ ਇੱਥੇ। ਉਹ ਮੁੰਡਿਆਂ ਦਾ ਪੀਜੀ ਕੌਣ ਕਹਿੰਦਾ ਯਾਰ, ਕੁੜੀਆਂ ਦਾ ਪੀਜੀ। ਕੁੜੀਆਂ ਦੇ ਮਾਂ ਪਿਓ ਦਾ ਦਿਮਾਗ ਖਰਾਬ ਆ ਨਾ, ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਕੋਲ ਆਪਣੀਆਂ ਕੁੜੀਆਂ ਛੱਡ ਕੇ ਜਾਣ। ਓਏ ਇਹਦਾ ਇਲਾਜ ਵੀ ਮੈਂ ਸੋਚ ਰੱਖਿਆ, ਤੂੰ ਵੇਖੀ ਹੱਥਾਂ ਤੇ ਸਰੋਂ ਜੰਮਦੀ, ਕੁੜੀਆਂ ਤਾਂ ਆਉਣਗੀਆਂ ਭੱਜੀਆਂ। ਓ ਪੁੱਤਰ ਹੌਲੀ ਚੱਲਿਆ ਘਰ ਦੇ, ਕੀ ਹਾਲ ਬਣਾ ਰੱਖਿਆ? ਓਹੋ ਪਹਿਲਾਂ ਸਾਹ ਤਾਂ ਲੈ ਲੈ, ਐਡੀ ਕਿਹੜੀ ਦੱਸਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਹੈ, ਆਰਾਮ ਨਾਲ ਦੱਸ। ਮੇਰੀ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਕਾਲਜ ਐਡਮਿਸ਼ਨ ਹੋ ਗਈ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਚਿੱਠੀ ਆਈ ਸੀ। ਇਹ ਤਾਂ ਬਹੁਤ ਚੰਗੀ ਗੱਲ ਹੋ ਗਈ ਹੈ, ਘਰਦਿਆਂ ਨੂੰ ਦੱਸੋ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ। ਮੰਮੀ ਤੇ ਦਾਦੀ ਨੂੰ ਤਾਂ ਦੱਸਤਾ, ਪਾਪਾ ਜੀ ਤੇ ਵੀਰ ਘਰ ਨਹੀਂ ਸੀ, ਉਹ ਕਿਸੇ ਦੇ ਨਾਲ ਪੁਲਿਸ ਸਟੇਸ਼ਨ ਗਏ ਹੋਏ ਸੀ। ਉਹ ਤੇਰੇ ਪਾਪੇ ਨੂੰ ਤਾਂ ਨਾ ਕਚਹਿਰੀਆਂ ਤੇ ਥਾਣਿਆਂ ਤੋਂ ਫੁਰਸਤ ਨਹੀਂ ਮਿਲਣੀ। ਹਾਂ ਫਿਰ ਦਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ, ਕੀ ਕਰਨਾ ਇਹਨਾਂ ਦਾ? ਕਰਨਾ ਕੀ ਹੈ, ਮੇਰਾ ਵਸ ਚੱਲੇ ਤਾਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੰਦੀ ਔਲਾਦ ਨੂੰ ਮੈਂ ਗੋਲੀ ਮਾਰ ਦਿਆਂ। ਸ਼ਰਮ ਨਾ ਦੀ ਚੀਜ਼ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਚ ਉੱਡ ਪੁੱਡ ਗਈ। ਅੱਖਾਂ ਨੀਵੀਆਂ ਕਰ ਲਾ ਕਾਕਾ, ਤੂੰ ਇਹੋ ਜਿਹਾ ਕੋਈ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਜਿਹੜਾ ਸਾਡੀਆਂ ਅੱਖਾਂ ਚ ਅੱਖਾਂ ਪਾ ਕੇ ਵੇਖ ਸਕੇ। ਜਿਹੜਾ ਚੰਨ ਚਾੜਨਾ ਸੀ ਉਹ ਤਾਂ ਤੂੰ ਚਾੜੀ ਚੁੱਕੀ ਹੈ, ਇੱਕ ਗੱਲ ਤੇ ਦੱਸ ਕੁੜੀਏ, ਦੋ ਘੜੀਆਂ ਦੇ ਪਿਆਰ ਲਈ ਤੂੰ ਆਪਣੇ ਮਾਪਿਆਂ ਦਾ ਸਾਲਾਂ ਦਾ ਪਿਆਰ ਭੁੱਲ ਗਈ? ਤੂੰ ਇਹ ਵੀ ਭੁੱਲ ਗਈ ਕਿ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੇਰਾ ਪਿਓ ਸਿਰ ਉੱਚਾ ਕਰਕੇ ਤੁਰੇਗਾ ਤੇ ਤੇਰਾ ਛੋਟਾ ਭਰਾ ਸਾਰੀ ਉਮਰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲੋਕਾਂ ਦੇ ਤਾਨੇ ਸਹੇਗਾ? ਤੇਰੇ ਵਰਗੀਆਂ ਕੁੜੀਆਂ ਦੇ ਮਾਪੇ ਸਾਰੀ ਉਮਰ ਸੱਥ 'ਚ ਖੜ ਕੇ ਕਿਸੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਨ ਜੋਗੇ ਨਹੀਂ ਰਹਿੰਦੇ। ਕੁੜੀਏ ਜੇ ਤੂੰ ਮੇਰੀ ਧੀ ਹੁੰਦੀ ਨਾ ਤਾਂ ਅੱਜ ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹਾ ਫੈਸਲਾ ਕਰਨਾ ਸੀ ਕਿ ਸਾਰੇ ਇਲਾਕੇ ਦੀਆਂ ਧੀਆਂ ਨੂੰ ਇਹ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਕਿ ਇੱਜ਼ਤਾਂ ਲਈ ਪਿਓ ਕੀ ਕਰ ਸਕਦੇ ਨੇ। ਅੱਜ ਤੁਹਾਡੇ ਦੋਵਾਂ ਦੇ ਪਿਓ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਨੇ, ਹੁਣ ਤਾਂ ਇਹੋ ਦੱਸਣਗੇ ਕੀ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਹੁਣ ਮੈਂ ਕੀ ਕਰਨਾ ਸਰਪੰਚ ਸਾਹਿਬ, ਅਸੀਂ ਇਹਦੇ ਲਈ ਮਰ ਗਏ, ਇਹ ਸਾਡੇ ਲਈ ਮਰ ਗਈ, ਹੁਣ ਜਿੱਥੇ ਧੱਕੇ ਖਾਣੇ ਆ ਖਾਵੇ। ਕਰਤਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਵੀ ਨਹੀਂ ਵਾੜਨਾ, ਇਹ ਜਿੱਥੇ ਮਰਜ਼ੀ ਧੱਕੇ ਖਾਣ। ਲੈ ਜਾ ਕਾਕਾ ਇਹਨੂੰ ਨਾਲ, ਰੱਬ ਕਰੇ ਤੇਰੇ ਘਰ ਜੰਮੇ ਧੀ ਤੇ ਜਾਵੇ ਉਹ ਆਪਣੀ ਮਾਂ ਤੇ, ਫਿਰ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗੇਗਾ ਧੀ ਦੇ ਪਿਓ ਦਾ ਕੀ ਦੁੱਖ ਹੁੰਦਾ। ਮੰਮੀ ਮੈਂ ਸਮਾਨ ਪੈਕ ਕਰ ਲਵਾਂ, ਕੱਲ ਨੂੰ ਮੈਂ ਜਾਣਾ ਹੈ। ਪੁੱਤਰ ਪਹਿਲਾਂ ਤੇਰੇ ਪਾਪਾ ਨਾਲ ਤਾਂ ਗੱਲ ਹੋ ਲੈਣ ਦੇ, ਵੇਖੋ ਜਾਣ ਦੀ ਕਿਵੇਂ ਕਾਹਲੀ ਪਈ ਹੋਈ ਹੈ।
जोत जा बेटा अपने पापा ते मिल ले पानी लेके आ। जी आक गया जता सारा दिन ठाणी निकल गया होने ही आ गया पुत्र अजे तो सारी जिम्मेवारी तेरे ते आनी है करतार पहला तेरे दादे दा भी यही हाल सी सारा सारा दिन लोकां दे कम्मां च फिरदे रहना नाल तेरे प्यो नु भी लई फिरना बई जदों इज्जत मान करन सरपंच बनाउण तां इह कम तां करने ही पैंदे आ क्यों पुत्र बापू जी कम तां रोज ही करी दे है पर कई कम इहो जिहे हुंदे है बंदे दा दिल दुखी हो जांदा है अज नाथे के करनैल नाल गए सी थाने ओदी कुड़ी ने एक नवां चन्न चाढ़ता ओ बेचारा तां मसां पढ़ा रिहा सी कुड़ी नूं शहर जांदी हुंदी सी कोई कोर्स कार्स करन जिहड़ी मिनी बस ते रोज जांदी हुंदी सी उसे दे कनैक्टर नाल जाके कोर्ट च विआह करा लिया सारे पासे पुठी वाह वगी आ कई पिंडां विच तां पिंडां दे ही मुंडे कुड़ियां ने विआह करवा ले ਇਹ ਸਭ ਆ ਟੀਵੀ ਤੇ ਮੋਬਾਈਲਾਂ ਨੇ ਜਵਾਕ ਵਿਗਾੜੇ ਆ ਹੁਣ ਤਾਂ ਰੱਬ ਹੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸਮਤ ਬਖਸ਼ੇ ਬੇਬੇ ਜੀ ਰੱਬ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕੁਝ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ ਖਾਨਦਾਨ ਦੀ ਇੱਕ ਧੀ ਦੀ ਗਲਤੀ ਸਾਰੇ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਪੀੜ੍ਹੀਆਂ ਤੱਕ ਸਿਰ ਚੁੱਕਣ ਜੋਗਾ ਨਹੀਂ ਛੱਡ ਫਿਰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਧੀਆਂ ਨੂੰ ਕੁੱਖਾਂ 'ਚ ਕਿਉਂ ਮਾਰ ਦਿੱਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਇਹ ਤੇ ਜਿਉਂਦੀਆਂ ਧੀਆਂ ਦੀਆਂ ਹਰਕਤਾਂ ਹੀ ਅਣਜੰਮੀਆਂ ਧੀਆਂ ਦੀ ਮੌਤ ਦਾ ਕਾਰਨ ਬਣ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਮਾਪਿਆਂ ਦੇ ਮੋਢੇ ਕਦੇ ਧੀਆਂ ਦੇ ਭਾਰ ਨਾਲ ਨਹੀਂ ਚੁੱਕਦੇ ਇਹ ਬੇਇੱਜ਼ਤੀ ਦਾ ਭਾਰ ਹੀ ਹੈ ਜਿਹੜਾ ਪਿਓ ਦੇ ਮੋਢੇ ਅੱਖਾਂ ਤੇ ਸਿਰ ਸਭ ਕੁਝ ਚੁਕਾ ਕੇ ਰੱਖ ਦਿੰਦੇ ਚਲੋ ਛੱਡੋ ਜੀ ਤੁਸੀਂ ਕਾਹਨੂੰ ਟੈਨਸ਼ਨ ਲਈ ਜਾਂਦੇ ਹੋ ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਵੱਲ ਦੇਖੋ ਕਿੰਨੇ ਸਿਆਣੇ ਨੇ ਕਰਤਾਰ ਤਾਂ ਤੁਹਾਡੇ ਕਹਿਣੇ ਤੋਂ ਭੋਰਾ ਵੀ ਬਾਹਰ ਨਹੀਂ ਹੈ ਤੇ ਆਪਣੀ ਜੋਤ ਕਿੰਨੀ ਸਿਆਣੀ ਕੁੜੀ ਹੈ ਮੈਂ ਤਾਂ ਕਹਿੰਦੀ ਹਾਂ ਪਰਮਾਤਮਾ ਇਹੋ ਜਿਹੀਆਂ ਧੀਆਂ ਘਰ ਘਰ ਦੇਵੇ हां सच तुहानू एक गल दसनी सी अपनी जोत दी एडमिशन हो गई है चंडीगढ़ कॉलेज विच ठीक है बापू जी जोत नू चंडीगढ़ तुसी आप छड़ के आए हो ते नाले कोई चंगी जी जगह वेख के रहन दा प्रबंध भी कर दे जी सुरेंद्र मेरी गल ध्यान नाल सुन ला जोत नू समझा दी उत्थे किस तरह रहना है जी आओ जी आओ बैठो ए पीजी तुसी चलाउने हो जी चलाउन नू एकड़ा बसया जी मैं काम करदा इत्थे नाले पढ़दा वैसे आ पीजी साडे कर्नल बराड़ चलाउंदे आ पुराने फौजी आ बड़ी तगड़ी गलबात है इन्हां दी मिलटरी चो रिटायर होके आए ने ते आ कोठी भी उन्हां दी हैगी है तां लो आ गया कर्नल बराड़ नमस्ते ਆ ਆਪਣੀ ਗੁੱਡੀ ਇੱਥੇ ਆਈਲੈਟਸ ਕਰਨ ਲੱਗੀ ਹੈ ਜੀ ਇਹਨੂੰ ਵੀ ਆਈਲੈਟਸ ਹੋ ਗਿਆ ਇਹਨੂੰ ਪੀਜੀ 'ਚ ਜਗ੍ਹਾ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਓਕੇ ਜਗ੍ਹਾ ਮਿਲ ਜਾਏਗੀ 3000 ਰੁਪਏ ਮਹੀਨਾ ਬਾਕੀ ਸਭ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਸਾਡੀ ਅੰਕਲ ਤੇ ਤੁਹਾਡਾ ਆਪਣਾ ਪਰਿਵਾਰ ਇੱਥੇ ਹੀ ਰਹਿੰਦਾ ਪਰਿਵਾਰ ਮੀਨਸ ਫੈਮਿਲੀ ਉਹ ਜੀ ਦੇਸ਼ ਦੀ ਸੇਵਾ ਕਰਦੇ ਕਰਦੇ ਪਰਿਵਾਰ ਬਣਾਉਣ ਦਾ ਟਾਈਮ ਹੀ ਨਹੀਂ ਲੱਗਾ ਪਰਿਵਾਰ ਬਣਾਉਣ ਦਾ ਨਹੀਂ ਅੰਕਲ ਵਿਆਹ ਕਰਾਉਣ ਦਾ ਯੈਸ ਵਿਆਹ ਕਰਾਉਣ ਦਾ ਅੱਛਾ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਤੁਸੀਂ ਛੜੇ ਹੋ ਅੱਛਾ ਜੀ ਚਲੋ ਬੇਟੇ ਚਲੋ ਚਲੋ ਓਏ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੀ ਹੋਇਆ ਹੋਣਾ ਕੀ ਹੈ ਕਿਸੇ ਦਾ ਦਿਮਾਗ ਥੋੜੀ ਖਰਾਬ ਹੈ ਵੀ ਆਪਣੀ ਕੁੜੀ ਛੜੇ ਕੋਲ ਛੱਡ ਕੇ ਜਾਊਗਾ ਭਰਾਵਾ ਛੜਾ ਤੇ 90 ਸਾਲ ਦਾ ਵੀ ਖਤਰਨਾਕ ਹੁੰਦਾ ਜੀ ਛੜਾ ਇਹਦਾ ਹੱਲ ਵੀ ਹੁਣ ਮੈਂ ਹੀ ਕਰੂੰ ਕਰੀ ਜਾਣ ਡਿਆ ਯਾਰ ਮਸਲਾ ਤੇ ਹੈਗਾ ਕਰਨਲ ਦੀ ਜਨਾਨੀ ਦਾ ਤੇ ਤੂੰ ਆ ਹੀਰੋਇਨਾਂ ਦੀਆਂ ਫੋਟੋਆਂ ਵੇਖੀ ਜਾਣ ਡਿਆ ਉਹ ਕਰਨਲ ਦੀ ਜਨਾਨੀ ਇਹਨਾਂ ਚ ਲੱਭਣੀ ਹੈ ਤੇ ਆ ਫੋਟੋ ਦੇਖ ਕੇ ਐਸੀ ਲੱਗਦੀ ਹੈ ਜੇ ਥੋੜੀ ਜੀ ਬੁੱਢੀ ਹੋ ਜੇ ਕਿਵੇਂ ਲੱਗੂ ਬੁੱਢੀ ਹੋ ਕੇ ਮੱਲਿਕਾ ਸ਼ਰਾਵਤ ਬੁੱਢੀ ਮੱਲਿਕਾ ਸ਼ਰਾਵਤ ਹੀ ਲੱਗੂ ਹੋਰ ਉਹਨੇ ਸਾਡੇ ਪਿੰਡ ਵਾਲੀ ਦਲੀਪੋ ਥੋੜਾ ਬਣ ਜਾਣਾ ਓਏ ਤੂੰ ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਬੈਠ ਤੇ ਮੇਰੀ ਚਿੱਤਰਕਾਰੀ ਦੇਖ ਅੱਛਾ ਤੇ ਆ ਬਣ ਗਈ ਕਰਨਲ ਦੀ ਧਰਮ ਪਤਨੀ ਮਲਕੀਤ ਕੌਰ ਬਰਾੜ ਉਹ ਭਰਾਵਾ ਬਾਕੀ ਬਣ ਗਈ ਮਿਸਜ ਬਰਾੜ ਇਹਦੇ ਕੱਪੜੇ ਤਾਂ ਪਵਾ ਦੇ ਹੇ ਆ ਲੈ ਪੈ ਗਏ ਕੱਪੜੇ ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਫਰੇਮ ਕਰਾ ਉੱਤੇ ਪਾ ਦੇ ਹਾਰ ਤੇ ਇਹ ਬਣ ਗਈ ਮਰਹੂਮ ਮਿਸਜ ਬਰਾੜ ਤੇ ਹੁਣ ਵੇਖੀ ਲੱਗਦੀਆਂ ਪੀਜੀ ਚ ਰੌਣਕਾਂ अंकल
जो संधू है इन्हें भी साढ़े कॉलेज एडमिशन ली है। माई सेल्फ कर्नल बराड़। की जी मैनू कर्नल बराड़ कहते ने। कौन कौन कहते ने? तुसी दसो जी किस तरह है? ए मेरी पोती है, इतने पढ़ना ही है। पर असी तो पढ़ाते नहीं। तू फौजी है? हाँ यस। फिर तेरा कोई कसूर नहीं, वो इतने रहन आई है, पढ़ना तेने कॉलेज है। कमल इन्हों सामने वाला कमरा दिखा दो। जी अंकल। जा बेटा देख गया। तुसी बैठो जी। कर्नल साहब इस साड़ी बहुत ही प्यारी थी है जी। असी चाहिए तेन चंडीगढ़ कोठी खरीद के दे सकते हैं, पर असी इतने रह नहीं सकते ते इनू कल्या छड़ नहीं सकते, समाना खराब है जी। ठीक है, डोंट वरी, असी इन्हों किसी किस्म की शिकायत का मौका नहीं देंगे। बाकी मेरे होंदे किसी होर की मजाल इन्हों वाल चुके भी वेखे जी। आई मीन सारिया कुड़िया की जिम्मेवारी मेरी है, तुहानू फिक्र करन की कोई लोड़ नहीं। आ जाओ तो पुत्र, कमरा देख लिया जी बापू जी। ठीक है कर्नल साहब, ए लो 10,000 रुपए जी, ते इस तरह तुहानू पैसे मिलते रहेंगे। ठीक है जी। जोत पुत्र अपना ख्याल रखिए। सत श्रीकाल बापू जी। चंगा कर्नल साहब। अच्छा जी, सत श्रीकाल। हेलो जी, ये जो मर्जी आ सकते हो, 3,000 रुपए महीना। ओके जी, आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ, इधर आओ इधर। अंकल आ मेरी गर्लफ्रेंड है। की ना बेटा तेरा? वैसे तो नाम पूजा है, पर प्यार नाल मैं मिस पूजा कहना। कक्का नाम बदल दे जल्दी, पूजा कदे भी मिस हो सकती है। की मतलब अंकल? कुछ नहीं कुछ नहीं, तुसी अंदर जाओ समान टिकाओ। चल मेरी मिस पूजा, तेनू तेरा कमरा विखा दिया। हाँ गल सुन, इन्हों की गल वाल बहुता ध्यान ना दे, इन्ह बुढ़िया की आदत होंगी है भी फुड़ फुड़ करन। जिवें तुहानू पता बई अज तुहाडा कॉलेज हैगा पहला दिन, कहिंदा दिन आ पहला। इधरों इधरों मेरा कितों बदमाश हो? नहीं जी, मैं अंदरों मार के डेले कट लाने तेरे। डर गई, साडे सीनियर ने सानू बड़ा डराया जदों नवें नवें कॉलेज आए हां, सो इसे करके अभी भी तुहाडे नाल खेड लगे अपना गेम शो जिहदा नां है पर्ची सिस्टम। इहदे विच तुसीं इक पर्ची कढोगे ते जो भी पर्ची च आऊगा उही तुहानू करना पऊगा। चल चुका इधर फड़ा खड़नी मैं फड़। अच्छा मन ला, ओ खंडी सामने। हाँ जी, मन ला तूनू अपनी गर्लफ्रेंड बनाना चाहना। गर्लफ्रेंड पता की होंगी है? कुड़ी। कुड़ी होंगी है, गर्लफ्रेंड मुंडा थोड़ी होनी है। अच्छा उन्हें प्रपोज करना तू किदा जाएगा? जा प्रपोज कर उन्हें, चल जा। ओए हो शाबाश कमल जी। प्रपोज करना भीख नहीं मंगनी, चला। सत श्रीकाल जी, तुसी आओ, तुसी चुको पर्ची। लिया मैं खोल दिना, क्यों तकलीफ कर दे, आ फड़िया मारी जी। आए हाय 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 हाय, पर्ची च खुशबू आन लग पी। ओह तुसी गाना गाना एक मिठा जिहा, आ मैनू फड़ा लो ट्रे, है चलो गाओ। सोनियो नाराजगी ता नहीं गल दिल दी जे इक कह दिया, तोड़ मोड़ के ते सिटोंगे ता नहीं तुहाडे गल नू जे गाने ले दिया। कमाल कर दी, तड़ी तड़ी। लो मैडम हुण तुहाडी वारी। मैं नहीं चुकनी ते ना मैं कुछ करना है। पर्ची तो चुकनी पैनी है। नहीं चुकनी ये मदद मैं कर देना। नच के दिखाओ, चलो जी लाओ ठुमका। ते दिखाओ, पर्ची तेरी है मेरी नहीं। पर्ची तुसी चुकी है, मैनू नचना नहीं आता ते ना मैं नचना। अच्छा
ਦੱਸੋ ਜੀ ਤੁਸੀਂ ਕਰਨਲ ਬਰਾੜੋ ਯੈਸ ਮੈਂ ਮਿਸ ਪ੍ਰੀਤੀ ਚੋਪੜਾ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਫੋਨ ਤੇ ਗੱਲ ਹੋਈ ਸੀ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਆਓ ਲੰਘ ਆਓ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਜੌਬ ਕਰਦੇ ਹੋ ਜੀ ਵੈਸੇ ਤੇ ਮੈਂ ਅੰਬਾਲੇ ਤੋਂ ਹਾਂ ਪਰ ਇੱਥੇ ਗੋਵਿੰਦ ਸਰਵਿਸ ਕਰਦੀ ਹਾਂ ਓਏ ਅਮਰਸਰੀਆ ਹਾਂ ਕੀ ਤਕਲੀਫ ਆ ਜਾਂ ਮੈਡਮ ਲਈ ਚਾਹ ਪਾਣੀ ਲੈ ਕੇ ਆ ਜੀ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਬੜਾ ਮੂੰਹ ਚੜਿਆ ਨੌਕਰ ਆ ਉਹ ਨੌਕਰ ਨਹੀਂ ਜੀ ਤਾਂ ਮੇਰਾ ਦੋਸਤ ਮੇਰਾ ਮਤਲਬ ਆਪਣਾ ਹੀ ਬੱਚਾ ਇੱਥੇ ਪੜ੍ਹਦਾ ਜੀ ਇਹਦੀ ਪੜ੍ਹਾਈ ਦਾ ਖਰਚਾ ਵੀ ਮੈਂ ਹੀ ਦਿੰਨਾ ਘਰੋਂ ਗਰੀਬ ਹੈ ਲਾਗੀਆਂ ਦਾ ਮੁੰਡਾ ਮੁੰਡਾ ਕੀ ਜੀ ਇੰਨਾ ਸ਼ਰੀਫ ਬਿਲਕੁਲ ਕੁੜੀਆਂ ਵਰਗਾ ਆ ਲਓ ਜੀ ਚਾਹ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਤੁਹਾਡਾ ਪਰਿਵਾਰ ਪਰਿਵਾਰ ਇਹਨਾਂ ਦਾ ਜੀ ਕੰਧ ਤੇ ਬੱਚਾ ਇਹਨਾਂ ਦਾ ਹੈ ਕੋਈ ਨੀ ਓਹੋ ਸੌਰੀ ਇਹ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੋ ਗਿਆ ਇਹ ਤਾਂ ਜੀ ਮੈਨੂੰ ਵੀ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕਦੋਂ ਔਰ ਕਿਵੇਂ ਹੋ ਗਿਆ ਬੰਦੇ ਦਾ ਜਦੋਂ ਇੱਕ ਸਹਾਰਾ ਖੁੱਸ ਜਾਵੇ ਤਾਂ ਉਸ ਨੂੰ ਦੂਸਰਾ ਲੱਭ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ ਜੀ ਹੁਣ ਕਾਹਦੇ ਲਈ ਸਹਾਰੇ ਲੱਭਣੇ ਜੀ ਹੁਣ ਤਾਂ ਨਦੀ ਕਿਨਾਰੇ ਰੁਕੜਾ ਇੰਜ ਨਾ ਕਹੋ ਜੀ ਹਾਲੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਪਏ ਹੋ ਫੌਜੀ ਸ਼ਰੀਰ ਪੂਰੇ ਜਵਾਨ ਲੱਗਦੇ ਹੋ ਓਏ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰੀਆ ਮੈਡਮ ਨੂੰ ਕਮਰਾ ਦਿਖਾ ਮੈਡਮ ਨਹੀਂ ਜੀ ਮੇਰਾ ਨਾਮ ਮਿਸ ਪ੍ਰੀਤੀ ਚੋਪੜਾ ਹੈ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਪਿਆਰ ਨਾਲ ਪ੍ਰੀਤੀ ਵੀ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹੋ ਮਿਸ ਮਤਲਬ ਵਿਆਹ ਵਾਲੀ ਗੱਡੀ ਤੁਸੀਂ ਮਿਸ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹੋ ਚਲੋ ਆਓ ਮੈਡਮ ਤੁਹਾਨੂੰ ਤੁਹਾਡਾ ਕਮਰਾ ਵਿਖਾ ਦਿਆਂ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਤੁਹਾਡੀ ਮਿਸ ਬਿਲਕੁਲ ਕਿਸੇ ਹੀਰੋਇਨ ਵਾਂਗ ਲੱਗਦੀ ਆ ਮੈਨੂੰ ਯਾਦ ਨਹੀਂ ਆ ਰਿਹਾ ਬਸ ਬਸ ਜੀ ਜ਼ਿਆਦਾ ਧਿਆਨ ਨਾ ਦਿਓ ਗੱਲ ਵਿਗੜ ਵੀ ਸਕਦੀ ਆ ਤੈਨੂੰ ਕੀ ਹੋਇਆ ਲੱਕੜ ਦੇ ਬੰਦਰਾਂ ਦਾ ਮੂੰਹ ਜਿਹਾ ਬਣਾਈ ਬੈਠਾ ਬਰਾਵਾ ਨਾ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਕਹਿਣਾ ਤੇ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਲਾਗੇ ਦਾ ਮੁੰਡੇ ਦੱਸੀ ਜਾਂਦਾ ਤੇ ਹੋਰ ਤੈਨੂੰ ਮਜੀਠੀਆ ਸਰਦਾਰਾਂ ਦਾ ਮੁੰਡਾ ਕਹਿ ਦਿਆਂ ਜਿਹੋ ਜਿਹਾ ਕੰਮ ਕਰਦਾ ਉਹੀ ਕਹਿ ਦਿੰਦਾ ਤੇ ਫਿਰ ਕੁੜੀਆਂ ਵਰਗਾ ਮੁੰਡਾ ਕੋ ਕਹਿਣਾ ਬਦਮਾਸ਼ ਕਹਿ ਦਿਆ ਕਰਾਂਗੇ ਇਹ ਤਾਂ ਕੁੜੀ ਚੱਕ ਕੇ ਲੈ ਜਾਂਦਾ ਕੁੜੀਆਂ ਛੇੜਨ ਪਿਛੇੜਨੇ ਕਈ ਵਾਰੀ ਕੁੱਟ ਖਾਧੀ ਆ ਇਹ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਯਾਰ ਤੇਰਾ ਇਦਾਂ ਕਹਿਣਾ ਸਾਰੀਆਂ ਕੁੜੀਆਂ ਮੈਨੂੰ ਵੀਰ ਜੀ ਕਹਿੰਦੀਆਂ ਰਹਿੰਦੀਆਂ ਉਹ ਤੇਰੀ ਮਿਸ ਪੂਜਾ ਤਾਂ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੀ ਨਾਲੇ ਸਵੀਰ ਜੀ ਕਹਿੰਦਾ ਫਾਇਦਾ ਉਠਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੜਿਆ ਕੇ ਰਸੋਈ 'ਚ ਕੰਮ ਲਾ ਐਵੇਂ ਕਮਲ ਕੁੱਟੀਆਂ ਨੇ ਮਸਾਂ ਆਪਣਾ ਠੱਕ ਠੱਕਾ ਲੋਟ ਆਇਆ ਤੂੰ ਹਿਸਾਬ ਲਾ ਵੀ ਜਦੋਂ ਪ੍ਰਭਜੋਤ ਮੈਨੂੰ ਅੰਕਾ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਨਾ ਮੇਰੇ ਕੰਨ 'ਚੋਂ ਸਹੀ ਨਿਕਲ ਜਾਂਦਾ ਤੁਹਾਡੇ ਅੰਦਰ ਕੰਨ ਕਹਿੰਦੇ ਆ ਨਾਲੇ ਗੱਲ ਸੁਣ ਇੱਕ ਮੇਰੀ ਤੇਰਾ ਬੜਾ ਸੁਤਰੇ ਆਇਆ ਹੁਣ ਤਾਂ ਤੇਰੇ ਕੋਲ ਉਹ ਆਂਟੀ ਵੀ ਆ ਗਈ ਤੇਰਾ ਫਿੱਟ ਫੌਜੀ ਸਰੀਰ ਬੜਾ ਪਸੰਦ ਹੀ ਉਹਨੂੰ ਉਹ ਭਰਾਵਾ ਉਹ ਤੇ ਤੈਨੂੰ ਸਹਾਰਾ ਦੇਣ ਵਾਸਤੇ ਬੈਠੀ ਆ ਓਏ ਆਪਾਂ ਨੂੰ ਤਾਂ ਸਹਾਰਾ ਹੁਣ ਪ੍ਰਭਜੋਤੀ ਦੇ ਸਕਦੀ ਆ ਉਹਦਾ ਦਾਦਾ ਵੇਖਿਆ ਹੀ ਉਹਨੇ ਤੈਨੂੰ ਇੱਦਾਂ ਚੁੱਕ ਕੇ ਲੈ ਜਾਣਾ ਜਿਵੇਂ ਹਾਥੀ ਸੁੰਡ ਨਾਲ ਨਿਆਣਾ ਚੁੱਕ ਕੇ ਖੜਦਾ ਉਹ ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਸੌਂ ਜਾ ਇਸ ਵੇਲੇ ਇਹੋ ਜਿਹੀਆਂ ਗੱਲਾਂ ਨਹੀਂ ਕਰੀ ਦੀਆਂ ਸੁਪਨੇ ਬੜੇ ਭੈੜੇ ਆਉਂਦੇ ਆ ਜਦ ਜਦ ਰਾਤ ਨੂੰ ਕੁੜੀਆਂ ਨੂੰ ਯਾਦ ਕਰੀ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬਾਪੂਆਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਓਕੇ ਅੰਕਲ ਬਾਏ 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 ਅੱਛਾ ਅੰਕਲ ਬਾਏ ਸ਼ਾਬਾਸ਼ ਜਲਦੀ ਚਲੋ ਅੱਛਾ ਬਾਏ ਅੰਕਲ ਮੈਂ ਚੱਲਦੀ ਹਾਂ ਬਾਏ ਪੂਜਾ ਹਰੀ ਆਪ ਬਾਏ ਅੰਕਲ ਬਾਏ ਬਾਏ ਅੰਕਲ ਅੰਕਲ ਦਾ ਵੀ ਸਾਲਾ ਯਾਬੀ ਆ ਅੱਛਾ ਅੰਕਲ ਬਾਏ ਬਾਏ ਤੈਨੂੰ ਦੱਸਦਾ ਮੈਂ ਅੰਕਲ ਦਾ ਪਤਾ ਤੂੰ ਵੀ ਅੰਕਲ ਕਰਦਾ ਸਾਲਿਆ ਬਾਕੀ ਤਾਂ ਕਹਿਣ ਤੂੰ ਕਿਉਂ ਅੰਕਲ ਕਹਿ ਕੇ ਮੇਰੇ ਜ਼ਖਮਾਂ ਤੇ ਲੂਣ ਫੁੱਕਦਾ ਕਸਮ ਬਤਾ ਕਮਾ ਆਂਟੀ ਇੱਥੇ ਹੀ ਨੇ ਕੀ ਗੱਲ ਤੁਸੀਂ ਸਲਾਵਾਰਸ ਬੱਚੇ ਨੂੰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਫੜਿਆ ਹੋਇਆ ਮੇਰੀ ਇੱਜ਼ਤ ਹੀ ਬਹੁਤ ਕਰਦਾ ਜੀ ਸਵੇਰ ਸ਼ਾਮ ਪੈਰੀਆਂ ਥਲਾਉਣ ਲੈ ਜਾਂਦਾ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਰੋਕ ਰਿਹਾ ਸੀ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਸਾਰੇ ਚਲੇ ਗਏ ਓ ਆ ਵੀ ਸਕਦੇ ਨੇ ਕੀ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਸਾਰਾ ਦਿਨ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਬੋਰ ਹੁੰਦੇ ਰਹਿੰਦੇ ਹੋ ਤੁਹਾਡਾ ਦਿਲ ਕਿਵੇਂ ਲੱਗਦਾ ਹੈ ਬਸ ਲੱਗ ਹੀ ਜਾਂਦਾ ਜੀ ਯਾਰਾਂ ਦੋਸਤਾਂ ਨੂੰ ਮਿਲਣ ਚਲੇ ਜਾਈਦਾ ਕੀ ਗੱਲ ਬਾਹਰ ਜਾ ਕੇ ਯਾਰੀਆਂ ਦੋਸਤੀਆਂ ਕਰਦੇ ਹੋ ਤੇ ਉਧਰ ਵੇਖਦੇ ਵੀ ਨਹੀਂ ਕੀ ਮਤਲਬ ਮਤਲਬ ਇਹ ਕਿ ਆਪਣੇ ਦਿਲ ਦੀਆਂ ਨਜ਼ਰਾਂ ਨਾਲ ਵੇਖੋ ਤਾਂ ਸਹੀ ਤੁਹਾਡੀ ਵੀਰਾਨ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੀ ਰਾਹ ਤੁਹਾਡੇ ਆਸ-ਪਾਸ ਹੀ ਹੈ ਬਸ ਵੇਖੋ ਤੇ ਸਹੀ ਮੈਡਮ ਤੁਹਾਡਾ ਫੋਨ ਹਾਂਜੀ ਹਾਂ ਬਸ ਮੈਂ ਆਫਿਸ ਪਹੁੰਚ ਰਹੀ ਹਾਂ ਹਾਂਜੀ ਬਾਏ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਬਾਏ ਲੱਗਦਾ ਅੱਜ ਕਲਾਸ ਦੀ ਵੀ ਬਾਏ ਬਾਏ ਹੋਊ ਜੋ ਕਹਾ ਵੀ ਇੱਕ ਸੁਣੋ ਵੀ ਲੋ ਵੀ ਪਿੱਛੇ ਜੀ ਇੱਕ ਮਸ਼ਹੂਰ ਫਿਲਮ ਆਈ ਵੀਰ ਜ਼ਾਰਾ ਤੇ ਉਸ ਫਿਲਮ ਦੀ ਸਭ ਤੋਂ ਅਜੀਬ ਗੱਲ ਪਤਾ ਕੀ ਹੈਗੀ ਵੀ ਪ੍ਰੀਟੀ ਜਿੰਤਾ ਸਾਰੀ ਫਿਲਮ 'ਚ ਸ਼ਾਹਰੁਖ ਖਾਨ ਨੂੰ ਵੀਰ ਵੀਰ ਕਹਿੰਦੀ ਰਹੀ ਹੈ ਤੇ ਐਂਡ ਤੇ ਵਿਆਹ ਫਿਰ ਉਹਦੇ ਨਾਲ ਕਰਾ ਲਿਆ
की जी तुम बड़ा मूह वटिया कोई प्रॉब्लम? प्रॉब्लम नहीं है पर मैनू यह हासा मजाक चंगा नहीं लगता। सब की अपनी अपनी नेचर आ। लै हुण तां आजादी मिली है, नहीं तो स्कूल दे विच मैडमां ते घर दे विच करदे साह भी नहीं लैण दिंदे। मेरी ते तुहाडी सोच विच यही फर्क है। साडे मां प्यो बेशक सामने होण ना होण, सानू उहनां दी माण मर्यादा दा ध्यान रखना चाहीदा है। ए च माण मर्यादा वाली कड़ी गल है जी। वेखो जी आपां सारे घरों दूर पढ़न लई आए आ, इत्थे आपां ही सारयां दे भैण भरा दोस्त मित्र ते रिश्तेदार आ, ते जे आपां सारयां दे दुख दे साथी आ ते सानू सुख ते खुशी भी तां वंडनी चाहीदी आ। क्यों हां वी भुख ना कि की वंडी जाना? ठरकी बड़े होंदे। शट अप, असीं उन्हां दी गल नहीं सी कर रहे। जी गल दा पता ना होवे तां विच टंग नहीं अड़ाई दी। सॉरी जोत, मैनूं पता नहीं सी एड्डी सीरियस गल चल रही है, मैनूं भी दसो की गल है। गल यह चलन डी भी सानू सीरियस होकर सिर्फ ते सिर्फ पढ़ाई करनी चाहिए, मस्ती नहीं। वो मस्ती का मतलब यह नहीं कि मस्ती करी जाओ, पर यह गल भी याद रखनी चाहिए है, यह वक्त यह उम्र दोबारा नहीं आनी। तो इतों कौड़िया मिठिया यादा ने सारी उम्र साडा साथ देना है, तो जदों इतों निकल के सब ने अपने अपने राह पैना है, फिर पता की महसूस होना है। जिन्हों सांझा गूढ़िया सी गुजर गए की गल हो गई, जिन्हों वेख वेख के ज्यौदे सी खौरे की दे अजकल हो गए, जो महल बनाए सदरां दे अज समयां दे नाल टह चले, दिन तियां वर्गे कालज दे हुण यादां बन के रह चले। वाह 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 वाह, चंगा मैं चलदी आं। मैं तां कहिंदा बैठ दे इक अद्धा शेर होर। जिहड़े बैठे ने उहनां नूं सुना दिओ। अच्छा रोटी तो ठीक टाइम ते खा लेनी है कि नहीं? हाँ अपना ख्याल रखी। चंगा पुत्र, सत श्री अकाल। किवें है जोत, ठीक ठाक है? जी लग्या है उहदा? हाँ बापू जी ठीक ठाक है, कहिंदी तां है जी लग्या होया, पर मैनूं आवाज तो कुछ उदास ही लगदी सी। मम्मी मैं जाके आवां जोत कोले चंडीगढ़? ओ रहण दे तूं, उहदे कॉलेज आए किसे नाल सिंघ फसा लेगा, एवें जवाकड़ी नूं जब खड़ा करेगा। लै मैं तो जिवें बिना गल तो लड़दा फिरदा। ना बिना गल तो लड़दा सी ताई तां पूरा नहीं पढ़ सकिया, हुण मिट्टी ना मिट्टी होई जा सारी उम्र। जोत कोल जाऊंगा तां सिर्फ मैं जाऊंगा। एवें कौन करतार नूं कुछ ना कुछ कही जाने हो, सीधी तरह कहो ना, मेरा जी नहीं लगता पोती बिना। मैं तां कहनी आ कोई एक जना गेड़ा जरूर मार के आओ जोत कोले। मैनूं तां डर लगदा रहिंदा, अजकल मंडीर दा बड़ा बुरा हाल है। किसे नूं कोई लोड़ नहीं चंडीगढ़ जाण दी, इस तरह तो उहदी पढ़ाई खराब हो जाएगी। मैं जद भी जाऊंगा उन्हों मिले आऊंगा, तू फिक्र ना कर, वो साड़ी धी है, किसी की की मजाल उहदे वल झाक भी जाए। ओ बल्ले बल्ले बल्ले, अज तो तेरा भरा काम वाले कड़ाके कढ़ी जांदा। होर किते एवें ही, तुसीं तां एवें ही कहिंदे रहिंदे उहनू। चल छड्ड उहनू। हां सच, मैं तेरे नाल खास गल करनी सी। अर्श दा विचोला मिलिया सी अज मैनूं शहर आड़तियां ते, कहिंदा चूड़ चक वाले ब्याह मंगण गए अरकी सियाला दा, उन्हां दी वड्डी कुड़ी कनेडा तो आ रही है ना। लै कोई नी फिर कर देंगे ब्याह, अपनी तो सुख नाल पूरी तैयारी है, पर मैं वह सोचती हाँ भी जे उदों तक आपां राज दा मंगना ही ना कर लिए, धी तोरांगे ते घर नूं लै आवांगे। पोलियां गल्लां करदियां भैण मेरीए, राज दा तां उदों पता लगू जदों लिया के कितों पैरियां हथ लवा दे, कहदा लै वार मम्मी पाणी। लै इहो जिहा नहीं मेरा मुंडा, मैं तां उहदे लई आप देख भर के कुड़ी लभूं जिहड़ी बुढ़े बारे साडी सेवा करे। चंगा फिर ओदे लाए परोठे खा ली जड़े देसी तल तल कटू। लो भी कट्ठे हो गए खाना बनाने का जरा स्वाद है ना, इनू केंद्र ने कोऑपरेटिव बेस से किचन बनानी। क्यों भैन किनू क्या? ओ जोत नू क्या? हां हां तेनू तो चंगा लगना ही है, पहला कला जो दस दस जन की रोटी बनाता सी ना उतनी भुली रही सी, इसलिए सानू तरस आया, चलो यदि मदद कर दिए। और इसलिए तो मैं थोड़ा थैंकफुल भी हाँ, सिर्फ तुही हो जिन्ना मेरे बारे सोचे, नहीं तो होते इधर कोई वर्दा भी नहीं। ए सोनिया सारे उठ गए?
हाँ जी सारे उठ गए। पर कर्नल साहब तो कितने दिखाई नहीं दे रहे, कितने सुते ही ना पे हो। इन्हां नूं की है, उन्हां दा ख्याल तो मैनू ही रखना पैना। मैं हुणे वेखदी हां। कर्नल साहब, कर्नल साहब। उत्तरी की गल, तुसी हाले उठे ही नहीं, तबीयत तो ठीक है ना? कल दा जुकाम होया मैडम चोपड़ा। फिर मैडम चोपड़ा, तुसी तो मैनू मैडम ना क्या करो, तुहाडे मुंह ते सिर्फ प्रीति चंगा लगदा। चंगा प्रीति जी, तुसी चलो मैं तैयार होके आना। फिर प्रीति जी? प्रीति जी नहीं, सिर्फ प्रीति। चंगा सिर्फ प्रीति जी, तुसी जाओ मैं आना। हाँ मारे गए। हेलो, और सुना फिर कैसे हां? तू तो मेरे लोगल नो रह गया यार। अच्छा ठीक है। जो कोई चार साल हो गए घर जाने बचेरे पैसे यार ले, हम तो फेल होने का रिकॉर्ड बन गया। पास तो छोटे तो होया नहीं जाना, हम तो बाईपास ही हो जाऊंगा। मैं हेलो इधर आओ। पूजा, मैं ना तेरे नाल एक बड़ी जरूरी गल करनी सी। मैं कई बारी नोट किता, वो मुंडा ना मेरा पीछा करता है, ते जदो मैं देखदी हां वो फिर लुक जांदा है। पीछा भी तो सोहणियां कुड़ियां दा कीता जांदा है, हुण मेरा ना किसे ने पीछा कर लिया ना? तू कितना पीछा कराना है? मैं घटिया? तू कदे सीरियस भी हुंदा है? मैं अपनी प्रॉब्लम डिस्कस कर रही हां ते तू उत्तों। कौन है वो? वो जेड़ा इहदा फ्रेंड हैगा राज। की तू चंगी तरह नोट किता? मेरा मतलब कितने भुलेखा तो नहीं लगन दिया तेनू? मैनू कोई भुलेखा नहीं लग्या। मैं कई बारी नोट किया, वो मैं बड़ी अजीब जी नजर नाल देखता है। कौन देखता अजीब नजर नाल? की थी मौत आई है? राज दी। केड़ा राज? वही जेड़ा मेरा दोस्त है। ओ सोहना जिहा मुंडा, वो तो साऊ बहुत है। तू भी दसदा सी ना पढ़ाई च भी बहुत होशियार है और नशा भी कोई नहीं करता। एह जे मुंडे कि अंकल मैनू एक गल दसो, तुसी मेरे वाल हो कि मुंडे वाल? मैं तेरे वाल।
ज्योत पापा मैं ओ पापा ओ तू घबराई हुई क्यों है पापा मैं लो जी मैं गल कर दी हूं हेलो हां बेटे की गल हो गई नहीं मम्मी एक्चुअली मैं सुती पई सी फोन दी घंटी सुन के घबरा गई ऊपरो पापा दी आवाज मैं तो समझ ही ना आवे मैं की करा ले एदे च घबराण वाली केड़ी गल है तू ठीक ठाक है हां मम्मी मैं ठीक ठाक हूं ਤੁਸੀਂ ਫਿਕਰ ਨਾ ਕਰੋ ਚੰਗਾ ਪੁੱਤਰ ਜਦੋਂ ਛੁੱਟੀਆਂ ਹੋਣਗੀਆਂ ਉਦੋਂ ਫੋਨ ਕਰ ਦੇ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਮੰਮੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਕਿਉਂ ਕੀ ਗੱਲ ਹੋ ਗਈ ਕੁਛ ਨਹੀਂ ਜੀ ਸੁੱਤੀ ਪਈ ਸੀ ਉੱਤੋਂ ਤੁਹਾਡੀ ਆਵਾਜ਼ ਸੁਣ ਕੇ ਘਬਰਾ ਗਈ ਨਿਆਣੀ ਹੈ ਐਵੇਂ ਡਰ ਜਾਂਦੀ ਹੈ ਕਾਲਜ ਦਾ ਹੀਰੋ ਹੈ ਕਿ ਜੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੂੰ ਮੇਰਾ ਪਿੱਛਾ ਕਰਦਾ ਰਹੇਗਾ ਤਾਂ ਮੈਂ ਤੇਰੀ ਗੱਲਾਂ ਵਿੱਚ ਆ ਜਾਵਾਂਗੀ ਯੂ ਆਰ ਰੋਂਗ ਮਿਸਟਰ ਰਾਜ ਦੇਖ ਪ੍ਰਭਜੋਤ ਮੈਂ ਕੁਝ ਨਹੀਂ ਸੁਣਨਾ ਚਾਹੁੰਦੀ ਤੇਰੇ ਵਰਗੇ ਮੁੰਡੇ ਕਾਲਜ ਵਿੱਚ ਕੁੜੀਆਂ ਦਾ ਪੜਨਾ ਮੁਸ਼ਕਿਲ ਕਰ ਦਿੰਦੇ ਨੇ ਸਾਡੇ ਮਾਪੇ ਸਾਨੂੰ ਪੜਨ ਭੇਜਦੇ ਨੇ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕਿ ਕਾਲਜ ਰੋਮਾਂਸ ਲਈ ਹੈਗਾ ਪ੍ਰਭਜੋਤ ਮੇਰੀ ਗੱਲ ਤਾਂ ਸੁਣ ਬਸ ਅੱਜ ਤੂੰ ਸਿਰਫ ਮੇਰੀ ਸੁਣ ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਤੰਗ ਨਹੀਂ ਕਰੇਗਾ ਮੈਂ ਸਬਰਦਾਸ਼ਤ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੀ ਮੈਂ ਕਾਲਜ ਛੱਡ ਕੇ ਚਲੀ ਜਾਵਾਂਗੀ ਜੇ ਮੇਰੀ ਪੜ੍ਹਾਈ ਵਿੱਚ ਰਹਿ ਗਈ ਤਾਂ ਉਸ ਦਾ ਜ਼ਿੰਮੇਦਾਰ ਸਿਰਫ ਤੂੰ ਹੋਵੇਂਗਾ ਪ੍ਰਭਜੋਤ ਅੰਕਲ ਬੜੇ ਉਦਾਸ ਨੇ ਕੁਝ ਬੋਲਦੇ ਹੀ ਨਹੀਂ ਕੀ ਹੋਇਆ ਪਤਾ ਨਹੀਂ ਅੱਜ ਤਰੀਕ ਨਹੀਂ 15 ਫਰਵਰੀ ਕਿਉਂ ਕੀ ਹੋਇਆ ਅਜੇ ਤਾਂ ਕੁਝ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਹੋਊਗਾ ਤੇ ਉਦੋਂ ਜਦੋਂ ਅੰਕਲ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਰਾਮ ਦਾ ਪੈਗ ਲਾਉਣਗੇ ਉਹ ਕਿਉਂ ਉਹ ਅੱਜ ਅੰਟੀ ਦੀ ਬਰਸੀ ਹੈ ਨਾ ਆਓ ਆਪਾਂ ਸਾਰੇ ਰਲ ਕੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਦੁੱਖ ਵੰਡਾਈਏ ਅੰਕਲ ਕਿੰਨੇ ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਉਹਨਾਂ ਦੀ ਡੈਥ ਨੂੰ ਕਿਹਦੀ ਅੱਜ ਆਂਟੀ ਦੀ ਬਰਸੀ ਹੈ ਨਾ ਕਿਹਨੇ ਕਿਹਾ ਐਸਪੀ ਨੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਅਗਲੇ ਸਾਲ ਇੱਕ ਬਰਸੀ ਹੋਰ ਮਨਾਉਣੀ ਪਊਗੀ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਜੋ ਹੋਣਾ ਸੀ ਉਹ ਹੋ ਗਿਆ ਜਾਣ ਵਾਲੇ ਕਦੇ ਵਾਪਸ ਨਹੀਂ ਆਉਂਦੇ ਇੰਨੀ ਲੰਬੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਪਈ ਹੈ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਅੱਗੇ ਦੀ ਸੋਚੋ ਕਿੱਥੇ ਯਾਦਾਂ ਦੇ ਸਹਾਰੇ ਟੱਕਰਾਂ ਮਾਰ ਮਾਰ ਕੇ ਜਿਉਂਗੇ ਉਹ ਆਂਟੀ ਇਕੱਲਾ ਬੰਦਾ ਤੇ ਵਿਚਾਰਾ ਟੱਕਰਾਂ ਹੀ ਮਾਰ ਸਕਦਾ ਅੰਕਲ ਬਹੁਤ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਸੀ ਤੁਸੀਂ ਆਂਟੀ ਨੂੰ ਹਾਂ ਪਿਆਰ ਉੱਪਰ ਵਾਲੇ ਦੀ ਉਹ ਰਹਿਮਤ ਹੈ ਜਿਸ ਨੂੰ ਮਿਲ ਜਾਵੇ ਉਹਦੇ ਤੋਂ ਖੁਸ਼ਕਿਸਮਤ ਕੋਈ ਨਹੀਂ ਜਿਹਨੂੰ ਨਾ ਮਿਲੇ ਉਹਦਾ ਇਸ ਦੁਨੀਆ ਤੇ ਆਉਣਾ ਨਾ ਆਉਣਾ ਇੱਕ ਬਰਾਬਰ ਹੈ ਔਰ ਜਿਸ ਮੇਰੇ ਵਰਗੇ ਨੂੰ ਮਿਲ ਕੇ ਖੁਸ ਜਾਵੇ ਉਹਦੇ ਦੁੱਖ ਦਾ ਤਾਂ ਕੋਈ ਅੰਦਾਜ਼ਾ ਹੀ ਨਹੀਂ ਲਾ ਸਕਦਾ ਇਹ ਦੁਨੀਆ ਪਿਆਰ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਫਿੱਕੀ ਹੈ
प्यार तो बिना हनेरी है। जिन्हों प्यार ना होवे ओदे तो बदकिस्मत कोई नहीं। ये दुनिया बस प्यार है, बस प्यार, प्यार तो बिना है कुछ भी नहीं। मैं ते आप हो कहनी हाँ, मैनू तो कदे कदे लगता है कि कुड़ियां कॉलेज पढ़न कट रोमांस करन ज्यादा आंदियां ने, पर उम्र ही एहो जी हुंदी है। प्यार नहीं तो दोस्ती तो हो ही जाती है। चुप कर, ये भी कोई कम्मां चो कम है। ओ कॉलेजां विच होर हुंदा भी की है। ओ भाई होना की आ, प्यार मोहब्बत ओए ते नजारे। शट अप, मार मार थप्पड़ मुंह तोड़ दवांगी। चुप कर जोत, आपां नहीं मुंह लगना इन्हां दे। चलो गुस्सा ना करो, सानू भी बहुती काली नहीं। सारे बड़े बदमाश। अपरा मैं नहीं मारिया। हाय हाय हाय, कुछ पई है गोरे मुकड़े ते लाली फिक्की पै गई। अग का ध्यान रखना पाऊ, जे छेड़ना हो ना तो कई कुड़ी नी मैडम छेड़ना, क्योंकि वह कोई बॉयफ्रेंड नहीं होता। हाँ लाचा पईया कुट दे, मिलापला मिलापला। सारे वे बदमाश, मैं करा थोड़े दवाश की। सारे हूं वाले कॉलेज तोड़ू थोड़ी लत्त मैं। फिर आंदे आ, लगदा इन्हां दे चित्तर पुल करना ही पैणा। सत श्री अकाल भैन जी। सत श्री अकाल जी। अज तो असीं तुहानूं ते कालेज दीआं सारीआं कुड़ीआं नूं आपणीआं भैणां समझांगे। इन्हां नूं की हो गया, रातों रात एडा वड्डा चमत्कार? ये चमत्कार भी उसे ने कीता होणा जिहनूं तेरी सब तों वध फिकर रहिंदी है। प्यार उपर वाले की ओर रहमत है, जिस मिल जाए वो तो खुशकिस्मत कोई नहीं। जिन्हू ना मिले वह इस दुनिया से आना ना आना एक बराबर है, और जिस मेरे वर्गे नू मिल के खुस जाए वो दुख का तो कोई अंदाजा ही नहीं ला सकता। यह दुनिया प्यार तो बिना फिक्की है, प्यार तो बिना हनेरी है। जिन्हू प्यार ना हो तो बदकिस्मत कोई नहीं। यह दुनिया बस प्यार है, बस प्यार, प्यार तो बिना कुछ भी नहीं। की गल शीशे नू पुछ रही है, तू कितनी सोहनी है। ए गल इन्हें नहीं दसनी, ए गल दसन लई तां किसे होर नू आना पैना। असी प्यार तेरे लिए चीकांगे, सोचां दे नक्श उलीकांगे, तेनू कबरां तीक उड़ीकांगे। हुण नहीं तां अगले जन्म सही साडा इस जन्म दा जोड़ नहीं। मत सोच लवी तेनू भुल गए, असी इश्क तेरे विच रुल गए। तेनू चाहना साडी मर्जी है, तेनू पाउणा साडी किस्मत, तेनू सद्दणा साडी मर्जी है, तेरा आउणा साडी किस्मत। इस चंद्री किस्मत नू जेकर बदला पाईए, दस ऐसा की करिए, तेरे दिल नू पा जाइए।
अच्छा इनू आ दे पीजी जी पिछले टाइम तो वाहवा रवाज पै गया एदा कुड़ियां कट्ठियां रहिंदियां ने ना इस करके चंगा भी है सत श्री अकाल मैं कर्नल बराड़ सत श्री अकाल हैलो अच्छा अच्छा तुसी हो कर्नल बराड़ बीबा ने कई दफा तुहाडा जिक्र कीता है पापा जी सत श्री अकाल सत श्री अकाल वीरे सत श्री अकाल मैं बैग लेके आउनी हां बैठो जी कोई नहीं बैठन नु तां की है होर तुसी सुनाओ की हाल तुहाडा कोई काम होवे तां दस्या जी इत्थे चंगी है अपनी कोई तंग तों करे तां दस्यो लित्तर लावांगे साले दे नहीं नहीं कोई जरूरत नहीं मैं काफी इन्हां दा ध्यान रखण लई तुसी जो तुहानू जल्दी भेज दिओ जरूरी नहीं सारी छुट्टी पिंड बैठी रहे ते पढ़ाई दा नुकसान होवे अच्छा अंकल जी चंगा जी चलदे ओके आओ की होया तैनू कदे हसना कदे रोना ओ भरावा हसन मैं तां डिया भी कित्थे पंगा लै बैठा तेरा बनू की ते रोण मैं तां डिया भी आखिर है तो तू मेरा यार ही बापू जी उत्थे तां मेरा पूरा जी लग्गिया होया पीजी विच असीं सारे फैमिली वांग रहिंदे आ बापू जी ओ तुसीं मुंडा वेख्या सी ना एसपी उत्थे कमाल दा है इन्ना दिल लगांदा है सारिआं दा पुछो ही ना उत्थे मुंडा भी रहिंदा है तेरे बापू जी तां दसदे सी सिर्फ कुड़ियां ही ने दादी मां मुंडा थोड़ी है ओ तां तुसीं समझो साडा 6-7 भैणां दा भरा है बेचारा गरीब घर चो साडियां रोटियां ला ला के पढ़ाई करदा है बेटा फिर तां तुसीं ओहदी हैल्प कर दिया करो ओ तां असीं करौनी आ तकरीबन रोटी तां असीं बनौनी आ अच्छा जोत पुत्तर ओ तुहाडे कर्नल साहब दा की हाल है ओ ते पूरे फौजी ने हर टाइम अटेंशन ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੇਖ ਕੇ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਇੰਜ ਲੱਗਦਾ ਜਿਵੇਂ ਅਸੀਂ ਕਿਸੇ ਮਿਲਟਰੀ ਕੈਂਪ ਵਿੱਚ ਰਹਿੰਦੇ ਹੋਈਏ ਸਾਡੇ ਡਿਸਪਲਿਨ ਦਾ ਪੂਰਾ ਖਿਆਲ ਰੱਖਦੇ ਤੇ ਸਾਡੀ ਸਿਕਿਉਰਿਟੀ ਦਾ ਵੀ ਕੀ ਹਿੰਮਤ ਕਿਸੇ ਦੀ ਕਿ ਸਾਡੇ ਪੀਜੀ ਵੱਲ ਝਾਕ ਵੀ ਜਾਵੇ ਪੂਰੇ ਸੈਕਟਰ ਵਿੱਚ ਪੂਰਾ ਫੌਜੀ ਰੋਬ ਹੈਗਾ ਇੰਨੇ ਜੋਗਾ ਲੱਗਦਾ ਤਾਂ ਹੈ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਪਾਪਾ ਇਹੋ ਜਿਹੇ ਫੌਜੀ ਚੀੜੇ ਹੁੰਦੇ ਆ ਪੂਰਾ ਜ਼ੋਰ ਲਾ ਕੇ ਰੱਖੇ ਵਾਲਾਂ ਦੇ ਸਟਾਈਲ ਤੇ ਬੜੀ ਔਖੀ सुरेंद्र खाना खुना लुआओ असी फिर बाहर जाना है जी ਨਾਣੀ ਨੂੰ ਅਲਵਾ ਲਾਇਆ ਨਿਆਣਿਆਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਆਬੇ ਹੁਣ ਨਾ ਮੈਨੂੰ ਵੰਗਣ ਲਾਇਆ ਰਹਿਣਾ ਮੈਂ ਜਾਣਿਆ ਨੀ ਭਾਬੀ ਦੱਸਣੀ ਜੀੜਦਾ ਟੈਂਗੀ ਗੁਣ ਜਾਣਿਆ ਨੀ ਉਹ ਭਾਂਜੇ ਕਿਵੇਂ ਪੈਂਚਰ ਜਾ ਹੋਇਆ ਪਿਆ ਸੁੱਖ ਦਾ ਮੰਮਾ ਠੰਡ ਜੀ ਲੱਗਦੀ ਸੀ ਮੈਂ ਕਿਹਾ 10 ਮਿੰਟ ਧੁੱਪੇ ਪੈ ਜਾਂਦੇ ਆ ਬੱਲੇ ਆ ਤੇਰੀ ਜਵਾਨੀ ਦੇ ਉਹ ਜਦੋਂ ਮੈਂ ਤੇਰੇ ਵਰਗਾ ਸੀ ਜਵਾਨੀ ਦੀ ਕਰਵੀ ਨਾਲ ਭੜਕ ਭੜਕ ਪੈਂਦਾ ਸੀ ਉਹ ਮੰਮਾ ਤੇਰਾ ਕੀ ਆ ਤੂੰ ਤਾਂ ਹੁਣ ਵੀ ਭੜਕ ਭੜਕ ਪੈਂਦਾ ਲੈ ਹਾਂ ਹੈਲੋ ਕੀ ਗੱਲ ਸੀ ਮੇਰਾ ਫੋਨ ਕੱਟਤਾ ਫੋਨ ਤਾਂ ਕੱਟਣਾ ਹੀ ਸੀ ਸਾਰੇ ਪਰਿਵਾਰ ਵਾਲੇ ਮੇਰੇ ਕੋਲ ਸੀ ਹੁਣ ਮੈਂ ਆਪਣੇ ਰੂਮ ਵਿੱਚ ਆ ਕੇ ਫੋਨ ਲਗਾਇਆ ਦੱਸ ਕੀ ਕੰਮ ਹੈ ਉਹ ਕੰਮ ਆਸ਼ਕਾਂ ਨੂੰ ਕਾਹਦੇ ਹੁੰਦੇ ਐ ਫੀਰ ਚਲੀ ਗਈ ਪੇਕੇ ਰਾਂਝਾ ਮੋਟਰ ਤੇ ਧੁੱਪ ਸੇਕੇ ਛੱਡ ਆਪਣੀ ਸ਼ਾਇਰੀ ਜੇ ਮੇਰੇ ਘਰ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਗਿਆ ਨਾ ਤਾਂ ਉਹ ਤਾਂ ਕੀ ਤੇਰੇ ਡੈਡੀ 4 ਬੰਦੇ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਮੇਰੇ ਪਿੰਡ ਆਉਣਗੇ ਇੱਕ ਛੁਹਾਰਾ ਮੇਰੇ ਮੂੰਹ ਨੂੰ ਲਾਉਣਗੇ ਤੇ ਬਾਕੀ ਝੋਲੀ 'ਚ ਪਾਉਣਗੇ ਆਰਾ ਵੀ ਬੰਦੂਕ ਦੀ ਨਾਲ ਤੇ ਰੱਖ ਕੇ ਪਾਉਣਗੇ ਉਹ ਕਿਉਂ ਡਰਾਈ ਜਾਨੀ ਐਵੇਂ ਕਮਜ਼ੋਰ ਜੇ ਦਿਲ ਦਾ ਬੰਦਾ ਐਵੇਂ ਚਾਹ ਜਾਂਦੀ ਹੋ ਜੂ ਤੇਰੀਆਂ ਤਾਂ ਗੱਲਾਂ ਹੀ ਨਹੀਂ ਖਤਮ ਹੁੰਦੀਆਂ ਚੱਲ ਹੁਣ ਮੈਂ ਫੋਨ ਰੱਖਦੀ ਹਾਂ ਓਕੇ ਬਾਏ ਬਾਏ ਉਹ ਭਾਂਜੇ ਫੋਨ ਨੇ ਤਾਂ ਤੈਨੂੰ ਟੈਕਸ ਕਰਤਾ ਕਿਤੇ ਕੋਈ ਅੱਟੀ ਸੱਟੀ ਦੇਣ ਲਈ ਫਿਰਦਾ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੇ ਨਜ਼ਾਰਿਆਂ ਨੇ ਪੱਟਿਆ ਕਿਸੇ ਲੱਕ ਦੇ ਹੁਲਾਰਿਆਂ ਨੇ ਪੱਟਿਆ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੇ ਨਜ਼ਾਰਿਆਂ ਨੇ ਪੱਟਿਆ ਲੈ ਵੀ ਸਾਡਾ ਇਹ ਕਬੂਤਰ ਤਾਂ ਕਿਸੇ ਛਤਰੀ ਤੇ ਬਹਿ ਗਿਆ ਲੱਗਦਾ ਬਾਪੂ ਜੀ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਇੱਕ ਰਾਏ ਕਰਨੀ ਸੀ ਦੱਸ ਪੁੱਤਰ ਸੰਭਾਲ ਸਰ ਵਾਲੇ ਸਰਪੰਚ ਹਰਨੇਕ ਨੇ ਆਪਣੀ ਜੋਤ ਵਾਸਤੇ ਉਹਦੇ ਪਿੰਡ ਕੋਈ ਰਿਸ਼ਤਾ ਦੱਸਿਆ ਓਹੋ ਤੈਨੂੰ ਕਿੰਨੀ ਵਾਰੀ ਕਿਹਾ ਪਾਣੀ ਪੀਣ ਲੱਗੇ ਕਾਹਲੀ ਨਾ ਕਰਿਆ ਕਰ ਮਾਂ ਬਸ ਲਓ ਵਿਆਹ ਦੀ ਗੱਲ ਸੁਣ ਕੇ ਸੰਗ ਕੇ ਚਲੀ ਗਈ ਮੁੰਡਾ ਕੀ ਕਰਦਾ ਕਿਹੜੇ ਪਰਿਵਾਰ ਚੋਂ ਸਰਦਾਰ ਪਸ਼ੌਰਾ ਸਿੰਘ ਦਾ ਪੋਤਾ ਹੈ
मुंडा कनेडा रहिंदा उत्थे भी सुने चंगी जायदाद बनाई है। बापू जी मुंडा तो चंगा मैं मिलिया उन्हूं पिछले साल टूर्नामेंट से। रविंद्र पुत्र तू बहुत सियाणा है घर का हर फैसला भी तू ही करता है पर जोत नूं बाहर भेजण दे मैं हक च नहीं पुत्र निक्की जी जान नूं हजारा मील दूर भेजण नूं मन नहीं करता पुत्र पुत मेरा तो जी करता है भाई जोत वास्ते आपां नेड़े ही कोई मुंडा लभीए जिथों एक आ हाथ भी सुनेहा भेजे ते आपां पहुंच जाइए। जी गल तां बेबे बापू जी दी ठीक है इत्थे कड़ा चंगे मुंडिया की कमी है इत्थे आपां कोई चंगा घर लभ लांगे। ठीक है जिस तरह तुसी सारे कहने हो कर लांगे। जिंदा रहे पुत्र। हेलो हेलो राज कोई टाइम है फोन करन दा घड़ी वेखी सी ओ इश्क ना वेखे टाइम घड़ी ते इश्क ना वेखे ठंड कंबी जाए शरीर ते चाहे वजी जावन दंद थल्ले सिग्नल नहीं सी मैं तेनू चुबारे ते चढ़ के फोन कर रहा सिग्नल अपना हुण समझ बंद होने वाला है मेरे परिवार आले मेरे व्याह दी गल कर रहे सी। अच्छा फिर तो छेती वेखण आउणगे मैनू आ मूंह ते मसां दी दाल कनेडा वाला मुंडा वेख्या जा रहा है। अच्छा भाई मेरा दिल तोड़ के तू उ जाके बेरी तोड़न की तैयारी कर रही है चंगा भी तू तुरजी जहाज चढ़ के आप इतने सैड सोंग सुन लिया करा बस बस रहन दे अपना सैड सोंग पापा जी ने गल की सी पर बापू जी ने मना कर दिता। तेरे बापू जी मैनू बड़े स्याने लगते हैं जे कहे तो मैं कल धन्यवाद करना वा उन्हों का। नहीं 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 इतने किसी ने नहीं आना वो फोन बंद ना करी आ मैं तेन सुनावा किसी इश्क के मारे की हूक कोई है कोई फकर किसे हीर दा पट्टिया जोगी
ਮੰਮੀ ਮੈਂ ਕੱਲ ਨੂੰ ਚੱਲਿਆ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਤੇ ਅਰਸ਼ ਦੇ ਵਿਆਹ ਤੋਂ ਹਫ਼ਤਾ ਪਹਿਲਾਂ ਆ ਜਾਊਂਗਾ। ਚੱਲ ਚੰਗਾ ਪੁੱਤ, ਤੂੰ ਵੀ ਆਪਣੀ ਪੜ੍ਹਾਈ ਛੇਤੀ ਛੇਤੀ ਪੂਰੀ ਕਰ ਲੈ। ਅਰਸ਼ ਤੇ ਇੱਥੋਂ ਬਹੁਤ ਛੋਟੀ ਹੈ ਤੇ ਉਹਦਾ ਵਿਆਹ ਹੈ ਤੇ ਤੂੰ ਅਜੇ ਵਿਆਹ ਲਈ ਮੰਨਦਾ ਹੀ ਨਹੀਂ। ਉਹ ਮਾਤਾ ਫਿਕਰ ਨਾ ਕਰੇ, ਵੀ ਤੇਰਾ ਚਾਹ ਪੂਰਾ ਕਰ ਹੀ ਦਿਆਂਗੇ। ਬਾਅਦ ਚ ਚਾਹੇ ਨੂੰ ਸੱਸ ਦਾ ਰੋਜ਼ ਇੱਠ ਖੜਕਾ ਰਹੇ। ਲੈ ਆਏ ਨੀ ਅਸੀਂ ਲੜਦੀਆਂ। ਉਹ ਵੀਰੇ ਤੇਰੇ ਨਾਲ ਇੱਕ ਖਾਸ ਗੱਲ ਕਰਨੀ ਸੀ। ਉਹ ਤੂੰ ਕੀ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੋਏ? ਉਹ ਵੀਰ ਜੀ, ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਵੀਡੀਓ ਗੇਮ ਲਿਆ ਕੇ ਦਿੱਤੀ ਸੀ ਨਾ, ਉਹ ਹੋ ਗਈ ਖਰਾਬ। ਕਿਸੇ ਵਧੀਆ ਜਿਹੀ ਕੰਪਨੀ ਦੀ ਵੀਡੀਓ ਗੇਮ ਨਾ ਕਿਸੇ ਦੇ ਹੱਥ ਭੇਜ ਦਿਓ। ਅੱਛਾ ਵੀਰ ਜੀ, ਇਹਨੂੰ ਕੁਛ ਨਾ ਭੇਜਿਓ, ਫਿਰ ਪੜ੍ਹਦਾ ਨੀ ਸਾਰਾ ਦਿਨ, ਉਸੇ ਦੀ ਟੂੰ ਟੂੰ ਕਰਾਉਂਦਾ ਰਹਿੰਦਾ। ਰਾਜਪੂਤ, ਤੂੰ ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਫਰਮਾਇਸ਼ਾਂ ਨੂੰ ਛੱਡ। ਮੈਂ 2-4 ਦਿਨਾਂ ਤੱਕ ਤੇਰੇ ਮਾਮੇ ਨੂੰ ਭੇਜੂਗਾ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਤੇਰੇ ਕੋਲ। ਏਜੰਸੀ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕਿਸੇ ਚੰਗੇ ਜਿਹੇ ਰੰਗ ਦੀ ਗੱਡੀ ਵੇਖ ਕੇ ਅਰਸ਼ ਦੇ ਵਿਆਹ ਵਾਸਤੇ ਲੈ ਲੈਣਾ। ਸੁਣਿਆ ਉੱਥੇ ਟੈਕਸ ਬਹੁਤ ਘੱਟ ਪੈਂਦਾ। ਪਾਪਾ, ਆਪਾਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰੀ ਵੀ ਅਰਸ਼ ਨੂੰ ਊਠ ਗੱਡੀ ਲੈ ਦਈਏ, ਨਾਲੇ ਤਾਂ ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਪੱਠੇ ਪੁੱਠੇ ਲਿਆਇਆ ਕਰੂ, ਨਾਲੇ ਜਦੋਂ ਇੱਥੇ ਆਉਣਾ ਹੋਇਆ ਕਰੂ ਇਹ ਉੱਤੇ ਬਹਿ ਜਾਇਆ ਕਰੂ, ਮੁਹਾਰ ਫੜੀ ਆਇਆ ਕਰੂ। ਵੀਰ ਜੀ, ਊਂਠ ਗੱਡੀ ਤੁਸੀਂ ਲੈ ਲਿਓ ਆਪਦੇ ਸਹੁਰਿਆਂ ਤੋਂ, ਫੇਰ ਬਿਠਾਇਓ ਭਾਬੀ ਨੂੰ ਬੋਤੇ ਤੇ, ਫੇਰ ਭਾਬੀ ਗਾਇਆ ਕਰੂ ਹੌਲੀ ਬੋਤਾ ਤੋਰ ਮਿੱਤਰਾ ਹਲੇ ਸੱਜਰੇ ਬਣਾਏ ਕੰਨ ਮੇਰੇ। ਤੂੰ ਟੱਡੇ ਜਾ ਕੇ ਮਰੀ ਜਾਣਾ। ਅੱਛਾ ਮੰਮੀ, ਮਾਮਾ ਕਿੱਥੇ? ਤੜਕੇ ਤਾਂ ਕਿਤੇ ਦੇਖਿਆ ਹੀ ਨੀ। ਹੁਣ ਇਹ ਵੇਲੇ ਨੇ ਕਿਹੜਾ ਮੰਡੀ ਕਣਕ ਵੇਚਣ ਜਾਣਾ? ਇੱਥੇ ਬੈਠਾ ਪਿੰਡ ਦੇ ਅਮਲੀਆਂ ਨਾਲ ਕਰਦਾ ਹੋ ਸਿਆਸੀ ਕਾਨਫਰੰਸ। ਉਹ ਤੋਤਾ ਸਿਆ, ਤੇਰੀ ਚਾਹ ਪੀ ਕੇ ਤਾਂ ਦੁੱਖ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਧਰਮ। ਉਹ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਧੁੰਦਲਾ ਧੁੰਦਲਾ ਜਿਹਾ ਦੇਖਦਾ ਸੀ, ਹੁਣ ਤਾਂ ਮੈਂ ਮੀਰ ਤੋਂ ਬੰਦਾ ਪਛਾਣ ਦਿਆ। ਓਏ, ਚਾਹ ਦਾ ਕਾਨੂੰ ਕਮਾਲ ਹੈ, ਜਿਹੜੇ 2 ਚਮਚੇ ਪਹਿਲਾਂ ਸਿੱਟੇ ਆ ਉਹ ਖੁਰਦੇ ਆ ਸਰੀਰ ਚ। ਤੇਰੀ ਉਹ ਕੰਜਰ ਦਿਆ ਕੁੱਤਾ, ਆ ਜਾ ਬਜਾ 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 ਲਿਆ ਚਾਚਾ ਜਾ, ਜੈਪੁਰ ਆ ਚਾਹ ਹੈਗੀ ਹੈ, ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਖਬਰ ਸੁਣਾਵਾ। ਲੈ ਖਬਰ ਸੁਣਾਓ, ਹੈ ਵੱਡਾ ਦੂਰਦਰਸ਼ਨ ਵਾਲਾ ਤੀਰਥ ਸਿਉਂ ਢਿੱਲਾ। ਓਏ ਖਬਰ ਤਾਂ ਸੁਣਾ, ਆ ਵੋਟਾਂ ਫੇਰ ਆ ਗਈਆਂ, ਫੇਰ ਲੱਗਣਗੀਆਂ ਮੌਜਾਂ ਸ਼ਰਾਬ ਤੇ ਭੁੱਕੀ ਦੀਆਂ। ਤੈਨੂੰ ਕਿਵੇਂ ਪਤਾ ਲੱਗਾ ਹੋਈ ਵੋਟਾਂ ਦਾ? ਅੱਜ ਸਵੇਰੇ ਰਾਹ ਜਾਂਦੇ ਨੂੰ ਮੈਨੂੰ ਜਥੇਦਾਰਾਂ ਦਾ ਬਿੰਦਰ ਮਿਲਿਆ ਸੀ। ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਕਰਮ ਸਿਆਹ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ, ਹੋਰ ਸੁਣਾ ਕੀ ਹਾਲ ਹੈ? ਓ ਫੇਰ ਤੇਰੀ ਖਬਰ ਪੱਕੀ ਹੈ? ਨਹੀਂ ਸਾਲੇ ਲੀਡਰ ਆਪਾਂ ਨੂੰ ਕਿੱਥੇ ਬੁਲਾਉਂਦੇ ਆ? ਲੈ ਵੀ ਜੇ ਆਪਾਂ ਕਿਤੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਸਾਰੇ ਅਮਲੀ ਇਕੱਠੇ ਹੋ ਕੇ ਏਕਾ ਕਰ ਲਈਏ ਤਾਂ ਆਪਾਂ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਕਹਿ ਸਕਦੇ ਆ, ਬਈ ਆਟਾ ਦਾਲ ਸਕੀਮ ਵਾਂਗੂ ਸਾਨੂੰ ਵੀ 20 ਰੁਪਏ ਦੀ ਬੋਤਲ ਦਾਰੂ ਦੀ ਤੇ 40 ਰੁਪਏ ਲੀਟਰ ਭੁੱਕੀ ਮਿਲਣੀ ਚਾਹੀਦੀ ਆ। ਬਈ ਜੇ ਕਿਤੇ ਐ ਹੋ ਜੇ ਨਾ, ਫੇਰ ਤਾਂ ਸਾਰੇ ਅਮਲੀਆਂ ਦੀ ਕਾਟੋ ਫੁੱਲਾਂ ਤੇ ਖੇਡੇ। ਹਾਏ ਰੱਬਾ, ਮੇਰੇ ਮਿਸ ਪੂਜਾ ਦੇ ਪੈਰ ਨੰਗੇ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਢਾਕੀ ਦਿਆਂ ਕਿਤੇ ਠੰਡ ਹੀ ਨਾ ਲੱਗ ਜੇ। ਮੈਂ ਦੱਸਣੀ ਤੈਨੂੰ, ਮੈਂ ਕਰਨ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਹੁਣੇ ਬੁਲਾਉਣੀ ਆ। ਕਰਨ ਸਾਹਿਬ, ਚਲੋ ਕੁੜੀਓ, ਸੌਂ ਜਾ ਕੇ ਹੁਣ। ਪ੍ਰਭਜੋਤ, ਤੁਸੀਂ ਵੀ ਚਲੋ। ਮੈਡਮ, ਚਲੋ ਤੁਸੀਂ। ਤੁਹਾਨੂੰ ਬੜਾ ਬੁਰਾ ਲੱਗਿਆ ਐਸਪੀ ਦਾ ਮੇਰੇ ਕਮਰੇ 'ਚ ਆਉਣਾ? ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਵਿਚਾਰੇ ਨੂੰ ਇੰਜ ਕੁੱਟਿਆ ਜਿਵੇਂ ਧਰਮਿੰਦਰ ਹੇਮਾ ਮਾਲਨੀ ਵਾਸਤੇ ਗੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਕੁੱਟਦਾ। ਤੂੰ ਕਿੱਧਰ ਬੈਗ ਚੱਕਿਆ ਹੋਏ? ਹਾਂ, ਮੈਂ ਚੱਲਿਆ ਇੱਥੋਂ, ਮੈਂ ਨਹੀਂ ਰਹਿਣਾ ਇੱਥੇ। ਕੀ ਗੱਲ? ਅੱਛਾ, ਇੱਕ ਤਾਂ ਮੈਂ ਭਾਂਡੇ ਮਾਂਜਾ, ਛਿੱਤਰ ਵੀ ਖਾਵਾ, ਮਾਰ ਮਾਰ ਛਿੱਤਰ ਮੇਰੀ ਢੂਹੀ ਸਜਾ ਦਿੱਤੀ। ਜਾਣਦੇ ਜਾਣਦੇ ਇੰਨੇ ਗੁੱਸੇ ਨੂੰ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰੀਆ, ਇਹ ਤਾਂ ਟਾਈਮ ਟਾਈਮ ਦੀ ਗੱਲ ਹੈ। ਉਦਣ ਤੂੰ ਆਂਟੀ ਦੀ ਬਰਸੀ ਕਹਿ ਕੇ ਮੈਨੂੰ ਫਸਾਤਾ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਮੌਕਾ ਮਿਲ ਗਿਆ। ਸਾਇਆ, ਰੋਜ਼ ਅੰਕਲ ਅੰਕਲ ਕਰਦਾ, ਅੰਕਲ ਦੀਆਂ ਜੁੱਤੀਆਂ ਕੋਈ ਹੋਰ ਖਾਊ? ਜਾ ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਸੌਂ ਜਾ, ਤੜਕੇ ਸੇਕ ਦੇਵਾਂਗੇ। ਕੀ ਗੱਲ, ਮੇਰੇ ਵੱਲ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇਖ ਰਹੀ ਆ? ਨਹੀਂ ਬਸ ਐਵੇਂ। ਨਹੀਂ ਤੂੰ ਤਾਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇਖ ਰਹੀ ਜਿਵੇਂ ਪਹਿਲਾਂ ਕਦੇ ਦੇਖਿਆ ਹੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਵੇਖਣ ਤੇ ਪਛਾਣਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਹੀ ਆ, ਲੱਗਦਾ ਜਿਵੇਂ ਤੇਰੀ ਤੇ ਸਾਡੇ ਪੀਜੀ ਵਾਲੇ ਅੰਕਲ ਦੀ ਸ਼ਕਲ ਇੱਕੋ ਜਿਹੀ ਹੈ। ਮਰ ਗਏ। ਕੀ ਕਿਹਾ?
ਵੀ ਜਦੋਂ ਕਿਸੇ ਨਾਲ ਦਿਲੋਂ ਪਿਆਰ ਹੋ ਜਾਏ ਨਾ ਉਹ ਤਾਂ ਸਾਰੇ ਪਾਸੇ ਉਹੀ ਕੁਛ ਦਿਖਣ ਲੱਗ ਪੈਂਦਾ। ਵੇ ਮੈਂ ਜਿਹੜੇ ਪਾਸੇ ਵੇਖਾਂ ਮੈਨੂੰ ਤੂੰ ਦਿਸਦਾ। ਰਾਜ ਇੱਕ ਗੱਲ ਦੱਸ, ਤੂੰ ਰਹਿੰਦਾ ਕਿੱਥੇ ਆ? ਮੈਂ ਕਦੇ ਤੇਰਾ ਘਰ ਹੀ ਨਹੀਂ ਵੇਖਿਆ। ਘਰ ਕਾਹਦਾ, ਮੁੰਡਿਆਂ ਦਾ ਪੀਜੀ ਹੈ। ਮੈਂ ਦੇਖਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ ਕਿਸ ਮਾਹੌਲ 'ਚ ਤੇ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਰਹਿਣਾ। ਉਹ ਛੱਡ ਪਰੇ ਕੀ ਦੇਖਣਾ, ਘਰ ਵਾਲੀ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਬੰਦਿਆਂ ਦਾ ਕਾਹਦਾ ਰਹਿਣਾ ਹੁੰਦਾ। ਜਦੋਂ ਤੂੰ ਆਏਂਗੀ ਲਾਲ ਜੋੜਾ ਪਾ ਕੇ ਮੇਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ 'ਚ, ਉਦੋਂ ਹੋਰ ਰਹਿਣਾ। ਹੁਣ ਤਾਂ ਦਿਨ ਘਟਿਆ ਕਰੀ ਜਾਂਦੇ ਆ। ਪਲੀਜ਼ ਯਾਰ, ਦਿਖਾ ਦੂੰ ਕਿਸੇ ਦਿਨ ਫਿਰ। ਕਿਸੇ ਦਿਨ ਨਹੀਂ, ਹੁਣੇ, ਅੱਜ। ਕਿੰਨਾ ਕੁ ਵੱਡਾ ਕੰਮ ਹੈ? ਉਹ ਤੈਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕਿੱਡਾ ਵੱਡਾ ਕੰਮ ਹੈ। ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ। ਚੰਗਾ ਫਿਰ ਤੂੰ ਖੜ, ਮੈਂ ਬਾਈਕ ਲੈ ਕੇ ਆਉਣਾ। ਚੰਗਾ। ਤੈਨੂੰ ਕਿਹਾ ਸੀ ਨਾ ਤੂੰ ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਕੀ ਕਰਨਾ। ਆ ਸੁਣ ਲਾ ਸਭਿਆਚਾਰ, ਅੰਕਲ ਸਭ ਠੀਕ ਹੈ ਨਾ? ਇੱਥੇ ਦੀ ਫੌਜੀ ਅੰਕਲ, ਉਹੀ ਡਰੈਸ, ਉਹੀ ਮੁੱਛਾਂ। ਉਹ ਸਾਰੇ ਫੌਜੀ ਇੱਕੋ ਜਿਹੇ ਹੁੰਦੇ ਆ ਅੰਕਲ। ਇਹ ਜੋਤਾ ਤੇ ਅਸੀਂ ਬੰਦ ਕਰੋ ਕੰਜਰਖਾਨਾ, ਸਾਲੇ ਦਿਨ ਰਾਤ ਉਹੀ ਗਾਣਾ। ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨੂੰ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਹੋ। ਹਾਂ ਅੰਕਲ, ਕੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ? ਆਜਾ ਹੁਣ ਤੈਨੂੰ ਆਪਣਾ ਰੂਮ ਦਿਖਾਵਾਂ। ਮੈਂ ਅੰਦਰ ਜਾ ਕੇ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ? ਅੰਕਲ ਨੂੰ ਤਾਂ ਮਿਲ ਹੀ ਲਏ ਆ, ਆਪਾਂ ਹੁਣ ਚੱਲਦੇ ਆ। ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਛੱਡ ਦੇ, ਮੇਰੀ ਸਕੂਟੀ ਕਾਲਜ ਵਿੱਚ। ਚਲੋ, ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਅੰਕਲ। ਸ਼ੁਕਰ ਹੈ ਬਲਾ ਟਲੀਆ। ਉਹ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰੀਆ, ਇਹ ਕੀ ਚੱਕਰ ਸੀ? ਉਹ ਤੇਰੇ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਉਣਾ, ਇਹ ਇਸ਼ਕ ਦਾ ਚੱਕਰ ਆ, ਜਿਹੜਾ ਬੰਦੇ ਨੂੰ ਕਣ ਚੱਕਰ ਬਣਾ ਦਿੰਦਾ। ਉਤਰੀ, ਉਹ ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ ਓਏ, ਮੈਂ ਤੇ ਬੱਸ ਅੱਡੇ ਮਾਮੇ ਨੂੰ ਵੀ ਲੈਣ ਜਾਣਾ ਸੀ। ਮੈਂ ਚੱਲਦਾ। ਥੋੜਾ ਚੇਟਾ ਮੁੱਖੇ ਚੁੰਨੀ ਲਾਲ ਰੰਗੀ ਦੀ, ਚੁੰਨੀ ਲਾਲ ਰੰਗੀ ਦੀ। ਚਿੱਟਾ ਮੁੱਖੀ ਚੁੰਨੀ ਲਾਲ ਰੰਗ ਦੀ, ਨੀ ਚੁੰਨੀ ਲਾਲ ਰੰਗ ਦੀ। ਹੈਲੋ ਹੈਲੋ ਮਹਾਰਾਜ। ਉਹ ਦੇਖੀ ਮਾਮਾ। ਆਂਟੀ ਹੈ ਮਾਮਾ ਜੀ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਮਾਮਾ ਜੀ। ਓਹੋ, ਮੈਂ ਰਾਜ ਦਾ ਮਾਮਾ, ਤੂੰ ਕਹਿ ਸਕਦਾ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦਾ ਮਾਮਾ ਤਾਂ ਨੀ। ਹਾਂਜੀ, ਇਹ ਮੇਰੇ ਤੇ ਰਾਜ ਦੇ ਮਾਮਾ ਜੀ ਨੇ। ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਸ਼ਹਿਰ ਆਏ ਨੇ, ਐਵੇਂ ਬੋਂਦਲੇ ਫਿਰਦੇ ਨੇ। ਤੁਸੀਂ ਨਾ ਕਰਨਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਆਉਂਦਾ ਕਰਨਾ ਦਾ ਧਿਆਨ ਰੱਖਿਓ। ਠੀਕ ਹੈ, ਮੈਂ ਚੱਲਦਾ, ਮੈਨੂੰ ਹੋਰ ਬੜੇ ਕੰਮ ਹੈਗੇ। ਓਕੇ, ਆਓ ਜੀ ਬੈਠੋ। ਹਾਂਜੀ ਦੱਸੋ, ਤੁਸੀਂ ਚਾਹ ਲਓਗੇ ਜਾਂ ਠੰਡਾ? ਉਹ ਤੁਸੀਂ ਚਾਹ ਠੰਡੇ ਨੂੰ ਛੱਡੋ ਜੀ। ਤੁਹਾਡਾ ਨਾਂ ਕੀ ਹੈ ਜੀ? ਪ੍ਰੀਤੀ ਚੋਪੜਾ। ਨਾਂ ਤਾਂ ਖੈਰ ਬਹੁਤ ਸੋਹਣਾ। ਹੋਰ ਫਿਰ ਕਿਵੇਂ ਆ ਜੀ? ਮੈਂ ਸਮਝੀ ਨੀ। ਨਾ ਨਾ, ਐਡੇ ਭੋਲੇ ਚੱਲ ਲੱਗਦੇ ਖੈਰ ਤੁਸੀਂ ਜੀ। ਮੈਂ ਚਾਹ ਬਣਾ। ਤੁਸੀਂ ਚਾਹ ਨੂੰ ਮਾਰੋ ਗੋਲੀ, ਐਵੇਂ ਰੰਗ ਕਾਲਾ ਕਰਾਓਗੇ। ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਐਂ ਦੱਸੋ, ਇੱਥੇ ਕੌਣ ਕੌਣ ਰਹਿੰਦਾ ਜੀ? ਮੈਂ ਤੇ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ, ਆ ਐਸ ਪੀ ਤੇ ਕੁਝ ਹੋਰ ਕੁੜੀਆਂ। ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਬਾਲ ਬੱਚੇ? ਹਾਲੇ ਮੈਂ ਕੁਵਾਰੀ ਹਾਂ। ਉਹ ਹੈ ਤਾਂ ਮੈਂ ਵੀ ਕੁਵਾਰਾ, ਐਵੇਂ ਸਾਲੇ ਪਿੰਡ ਵਾਲੇ ਛੜਾ। ਹੈਲੋ ਮਾਮਾ ਜੀ। ਓਏ ਕਿਹੜਾ ਆ ਗਿਆ ਹੁਣ ਨਵਾਂ ਮਾਮੇ ਵਾਲਾ? ਮੈਂ ਕਰਨਲ ਬਰਾੜ। ਤੁਸੀਂ ਚਾਹ ਬਣਾ ਕੇ ਲਿਓ ਜੀ। ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ, ਮੈਂ ਹੁਣੇ ਲੈ ਕੇ ਆਈ। ਰਾਜ ਤਾਂ ਸ਼ਿਮਲੇ ਗਿਆ ਹੋਇਆ ਤੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਮੇਰੀ ਫੋਨ ਤੇ ਗੱਲ ਹੋ ਗਈ ਸੀ, ਕੱਲ ਨੂੰ ਤੁਹਾਨੂੰ ਗੱਡੀ ਲੈ ਦੇਵਾਂਗੇ। ਕਿਉਂ ਫੌਜੀ ਸਾਹਿਬ, ਤੱਕੇ ਮਾਰ ਕੇ ਕੱਢਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹੋ? ਸਾਨੂੰ ਵੀ ਚਰ ਲੈਣ ਦਿਓ, ਚਾਰ ਦਿਨ ਹਰੀਆਂ। ਮੈਂ ਸਮਝਿਆ ਨੀ। ਆ ਤੁਸੀਂ ਕਾਹਨੂੰ ਸਮਝਦੇ ਹੋ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ? ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਬਣੇ ਬੈਠੇ ਹੋ ਗੋਪੀਆਂ ਚ ਕਾਹਨ, ਤੇ ਸਾਡੀ ਵਗ ਚ ਬੱਚੀ ਵੀ ਨੀ। ਕੀ ਮਤਲਬ? ਮਤਲਬ ਕੁਛ ਨੀ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ, ਚਾਰ ਦਿਨ ਕੰਨੀ ਦੇ ਕਹਿਰੇ ਨੂੰ ਵੀ ਪਾਣੀ ਲੱਗ ਲੈਣ ਦਿਓ।
मामा जी तू इत कर कुछ नहीं पर मैं लगता तू ही जरूर कुछ कर लगे ही जाके करे दो कप चाह लेके आ कोई कम ही कर लिया कर पर हले तो थले कोई काम नहीं है मामा जी सारा कम चोर ना हो ये बड़े चंगा मुंडा है ला असी कि माड़े हैं और फिर किवें हैं ठीक है जी आलो जी एक ही पिनिया ने एदा पिंडा च बन दिया राज आस्ते लेके आया सी जे थोनू स्वाद लगन तो पीपा थोड़े सराने धर जू नाले एक होर चीज हुंदी है पंजीरी खाधी है कदे पर तुसी कदों खानी सी कोई नी जे रब ने सुख रखी तो वह भी खवा देंगे जी जरूर इत्थे रख लगता गल बनी जाऊ मारियो फिर पिंड गेड़ा अपनी भांजी दा विआह जी हाय जदों जी तुसी जी कहने हो ना जी करदा कोठे तो छाल मार दिया पर अगली सोच के रुक जाना जी मैं ता कार लेना आया सी आ फौजी आदा मैं दवा दूं पता नहीं के जी दवा के दे सरा चला जा इंज ना कहो मेरे कर्नल साहब नो ले पिनिया साड़ियां ते हमैत फौजी दी टाडा डाडा डाडा टाडा डाडा डा आ लो जी चा आ की कुछ नहीं जा तू थले जा कुछ नहीं कुछ नहीं एवं बकवास मारता सारा की मतलब ओ मतलब मतलब नु छो तुसी आ पिनी खाओ होर फिर किवें आ एक फौजी अंकल ते मैनु बहुत गुस्सा आया एवें सारे पीजी च अपना मिलिट्री राज चलांदा रहिंदा मैनु तां लगदा कि उन्होंने मैनु भी फौजी बना देना नहीं नहीं ऐदां दी कोई गल नहीं अंकल आ लो भी कार्ड ते सारिआं ने पहुंचना है ਸਾਡਾ ਉੱਥੇ ਕੀ ਕੰਮ ਕੰਮ ਨੂੰ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਜਲੇਬੀਆਂ ਕਢਾਉਣੀਆਂ ਦੋ ਦਿਨ ਇੰਜੋਏ ਕਰ ਲਾਂਗੇ ਸਾਰੇ ਜਣੇ ਓਕੇ ਓਕੇ ਅਸੀਂ ਸਾਰੇ ਆਵਾਂਗੇ ਮੇਰੇ ਲਈ ਤਾਂ ਬੜਾ ਹੀ ਮੁਸ਼ਕਿਲ ਹੈ ਜੇ ਘਰ ਪਤਾ ਲੱਗ ਗਿਆ ਤਾਂ ਪਾਪਾ ਜੀ ਡੋਂਟ ਵਰੀ ਜੋਤ ਤੂੰ ਇਕੱਲੇ ਨੇ ਥੋੜਾ ਜਾਣਾ ਅਸੀਂ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਜਾਣਾ ਤੂੰ ਇੱਦਾਂ ਕਰੀ ਆਪਣੇ ਬਾਪੂ ਜੀ ਨੂੰ ਫੋਨ ਕਰਕੇ ਸਮਝਾ ਦੇ ਮੈਨੂੰ ਪੂਰਾ ਯਕੀਨ ਆ ਵੀ ਉਹ ਤੇਰੀ ਗੱਲ ਜ਼ਰੂਰ ਸਮਝ ਜਾਣਗੇ ਪਰ ਹਾਂ ਹਾਂ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਰਾਜ ਕਰਨਲ ਅੰਕਲ ਤੇ ਆਂਟੀ ਨੂੰ ਵੀ ਕਾਰਡ ਦੇ ਦੇਣਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਚੱਲਾਂਗੇ ਓਏ ਉਹ ਵੀ ਚੱਲਣ ਮੈਂ ਕਿਹੜਾ ਰੋਕਦਾ ਜਿੱਥੇ ਬਾਕੀ ਤੁਰੇ ਫਿਰਨਗੇ ਉੱਥੇ ਫੌਜੀ ਵੀ ਪਊ ਵਾਲਾ ਕਿ ਆਪਣਾ ਸਪੀਕਰ ਖੜਕਾ ਲਊ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਤੇਰੀ ਲੀਲਾ ਨਾਰੀ ਹੈ ਲੀਲਾ ਲਾਲਾ ਵੇਂਦੀ ਦੁਨੀਆ ਸਾਰੀ ਹੈ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਤੇਰੀ ਲੀਲਾ ਨਾਰੀ ਹੈ ਲੀਲਾ ਲਾਲਾ ਵੇਂਦੀ ਦੁਨੀਆ ਸਾਰੀ ਹੈ ਕਿੱਧਰ ਗਵਾਚ ਗਿਆ ਪਤੰਦਰਾ ਇੱਧਰ ਲੱਡੂ ਨੱਪ ਨੱਪ ਉਹਨਾਂ ਦੀ ਚਾਹ ਨਹੀਂ ਛੋੜਦੀ ਓਏ ਕੀ ਦੱਸਾਂ ਮੇਰੀ ਤਾਂ ਆਪਦੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਮੰਮੀ ਮੇਰੇ ਕਾਲਜ ਦੇ ਫਰੈਂਡ ਨੇ ਜੋਤ ਅੰਕਲ ਨਹੀਂ ਆਏ ਅੰਕਲ ਦਾ ਤਾਂ ਪਤਾ ਨਹੀਂ ਜਿਸ ਦਿਨ ਤੂੰ ਆਇਆ ਪਿੰਡ ਨੂੰ ਉਹ ਦਿਨ ਬੈਠ ਚੁੱਕੇ ਕਹਿੰਦੇ ਮੈਂ ਵੀ ਕਿਤੇ ਜਾਣਾ ਅੱਛਾ ਚਲੋ ਸ਼ਮੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਜਾਓ ਅਰਸ਼ ਕੋਲ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਚਾਹ ਪਾਣੀ ਪਿਲਾਓ ਚਲੋ ਬਈ ਹੋ ਜਾਓ ਤਿਆਰ ਸਾਰੇ ਚਲੋ ਚਲੋ ਇਹ ਮੇਰੇ ਵੀਰ ਦੀਆਂ ਮਿਲਣਾ ਨੇ ਤੇ ਇਹਨਾਂ ਵਿੱਚੋਂ ਕੋਈ ਇੱਕ ਮਿਲਣ ਉਹ ਹੋਊਗੀ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਵੀਰ ਜੀ ਦਾ ਪਰਮਾਨੈਂਟ ਮੇਲ ਹੋਊਗਾ ਤੈਨੂੰ ਕੀ ਲੱਗਦਾ ਹੈ ਇਹਨਾਂ ਵਿੱਚੋਂ ਕਿਹੜੀ ਕੁੜੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਮੈਨੂੰ ਕੀ ਪਤਾ ਤੇਰਾ ਵੀਰ ਹੈ ਤੂੰ ਹੀ ਜਾਣੇ ਫਿਰ ਮੇਰੇ ਵੀਰ ਦੀ ਪਸੰਦ ਤਾਂ ਇਹ ਨਹੀਂ ਇਹ ਨਹੀਂ ਇਹ ਨਹੀਂ ਇਹ ਇਹੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਕਿਉਂ ਬਾਕੀਆਂ ਨੂੰ ਕੀ ਹੋਇਆ ਇਹ ਜ਼ਿਆਦਾ ਸੋਹਣੀ ਹੈ
सोहनिया तो तुसी सारिया हो पर मैं वारी जावा अपने वीर की पसंद से जाजा बड़ी वीर वाली राज व्हाट इज दिस ए तू की किता मेरी तो जान ही निकल गई सी मेरिया बाहा इनिया कमजोर नहीं कि मेरी जान निकल के चली जाए राज मैनू छड़ जे किसी ने वेख लिया थे सारे इधर उधर तुरे फिरते ने ओ सारे इधर उधर तुरे फिरते ता ही ता आ जगह लभी है बड़ी जगह लभी है इंज लगता जिवें सारे दे सामने खड़े होइए कोई आ ही ता इस रोमांस का स्वाद है राज मैनू छड़ तैयार होना है चंगा एक शर्त छड़ सकदा है की गिद्ध च बोलिया मेरे नाल पाएंगी ठीक है छड़ आए ¡Gracias!
मैं तो कहती सी तुसी एक दो दिन होर रुक दे, वाह वाह रौनक लगी हुई सी, सुख नाल अरश अपने घर चली गई है, हुण तां साडा दिल नहीं लगना। मैं क्या कोई गल ही नहीं आंटी जी, तुसी हुण बस राज दे व्याह दी तैयारी करो, साडा की है अहीं फेर आयांगे। मेरा फोन डिस्कनेक्ट कर दिता। चलो भी चलो बैठो सारे गड्डी च, बाकी जगह राज करांगे। चंगा भी राज। ओके चंगा मामा, मारी फेर केड़ा पीजी च। चंगा आंटी जी, चलो भी कर ला, लेट्स मूव। सत श्री अकाल। बाय राज। पानी लिया शुगले मुगले करिए, ब्याह तो सारे कम ही नहीं लौटा यार। ओ चंद सिया, ब्याह कहनू सी तेरे लिए तो तिया सी तिया। देखिया शहर के पिछे किवें फिरदा सी वोटां वाली जीप वांगू गेड़े दिंदा। ओ मामा सिया एक गल दस, बई तेरा ते ओदा मेल की है? ओ तू वेंदा जा, आपां भी बकरी गुल्लां ते चाड़ के हटांगे। ओए कानू पंगे लैना, तेरे वर्गे नंग तो ओदा सुरखी पाउडर नहीं पूरा होना। ओए एक बार इस तरी ते चोगता चुगे ओदी खातर जेड़े चार चार रहिंदे ओ वी वेच देंगे, फिर सारा पिंड खड़खड़ा वेखू बई हरचंद सिंह ने इट की दुक्की नाल किवें पाण दी बिग्गी कुट्टी आ। तू पानी लिया मूड बनाई है। तू कदों आना राज, मेरा जी नहीं लगता। राज लगता मज खुल गई यार, होल्ड कर यार माड़ा जी, बाद गल करना। राज हेलो, दसो मैडम। हेलो कर्नल साहब, कित्थे हो तुसी? क्यों सुख तां है? हां जी इतने तो सब ठीक है, बस मैंने कुछ चंगा नहीं लगता। तुम्हारे बिना ये कोठी बड़ी सुनी सुनी लगती है कर्नल साहब। बस मैं जल्दी आ रहा, कल पहुंच जाऊंगा। ओके ओके बाय बाय कर्नल साहब। ओ जो था डंगर भी साले बिल्कुल डंगर ही होते हैं। ओ राजू। ओ बस बस मैं आ रहा हूं, तुम्हें पता ब्याह तो बाद कितने काम होते हैं, मेरा तो आप नहीं इतने जी लगता। जी करदा उठ के तेरे को पहुंच जा। ओके बाय। आंटी मैं ना तुहाडे नाल एक बड़ी सीरियस गल करनी सी। करो। मैनू ना कदे कदे लगता है कि राज ते कर्नल इक्को ही ने, ए राज ही कर्नल बन के सानू बेवकूफ बना रहा है। नहीं नहीं ए किस तरह हो सकता है? मैनू कई बारी शक पिया। ओ किवें? जिस तरह हुणे मैं राज दे नाल फोन ते गल कर रही सी, तुसी भी हुणे कर्नल नू फोन कीता। मैं सुन रही सी राज दे कोल ओही रिंग टोन सुनी जिहड़ी कर्नल दे फोन ते है। अच्छा। उसने बहाना बना के होल्ड करके तुहाडे नाल गल कीती ते फिर तुहाडा फोन कट के मेरे नाल गल कीती। नहीं जोत नहीं, जरूर तैनू कोई भुलेखा लगा होना, इंज नहीं हो सकता। जे इस तरह हो गया मेरी तो सपने की दुनिया तबाह हो जाएगी। ओ कित्थे गया इहदा नंबर? हाँ राज कितने हैं तू? आ रहे हैं बस यार। बस फिर काका तैयारी करके आई। कादी जोत नु तकरीबन पता लग चुका है तू ही कर्नल है। आज मोनू आंटी नाल गल्लां करदे सुनिया ही कि उन्हें राज कोल अंकल वाले फोन दी टोन सुनी आ। बस इन्नी गल सी? ओए घबराई जाना। मैं कड़ी गल घबराउणा? मैनू तो खुशी बड़ी चलन रही है। अच्छा मैं फस जा ते तैनू खुशी है? नहीं यार खुशी इस गल दी है जे तां इत्थे पता लग जू। घटो घट जोत दे प्यो ते भरा दियां गोलियां तो ते बच जावेगा। ओ एवें कानू घबराई जाना, तू वेखी जा मेरियां स्कीमां नू। कुत्ते नहीं खांदे स्कीमां नू।
हेलो जोत, हाउ आर यू? ठीक है अंकल। बेटा वो मुंडा है ना, ओदा की नाम है राज, ओदा फोन कई बार मेरे फोन ते आया, कहिंदा सी तेरा फोन आउट ऑफ कवरेज आ रहे, मैं लगता ओदा फिर फोन आया। ले गल कर जी। हेलो राज। हेलो, की गल तेरा फोन बंद आ रहा सी? इस तरह की कोई गल नहीं सी, तू दस इना लेट किवें हो गया? मैं अपने पीजी पहुंच गया, बाद च तेरे फोन ते फोन करना, अब बुढ़े दे फोन ते करूं जदे गल करनी है। ओके ओके बाय। हेलो अंकल। हाँ हुई गल जी, सारे रस्ते मेनू गड्डी ड्राइव करदे हुण डिस्टर्ब करदा रहा, सॉरी अंकल। ओके। हेलो कर्नल साहब। हेलो। हो गई राज ना तेरी गल, हुण ते क्लियर हो गया ना कि दोवें अलग अलग इंसान ने, मेरा तो दिल पहले ही नहीं सी मनता। पर आंटी चल छट, मैं शक नहीं करीदा, शक शक जी मैं इस उम्र नू पहुंच गई, नाले इन्ना राज तेनू प्यार करदा है। बस इन्ना ही काम सी यार, तू तो कमाल कर दिती। वो कमाल तो यार होगी, पर मेरा दिल कहिंदा है धोखा आया, पर सबनू सच सच दस दिए। एवें कमलियां गल्लां ना मार, कुछ महीनों की तो गल आ, फिर सारे ने आपू अपने रस्ते तुर पैना, कड़ा अंकल कड़ी आंटी। बस मैं चाहना उदों तक के ड्रामा करी जाने। वो तो ठीक है यार, पर मेरा हुण जोत नूं झूठ बोलण दिल नहीं करता। तो की दिल करता, किसलीयत का पता लगन तो बाद जोत पढ़ाई विच छड के टुट्टिया होया दिल लैके पिंड वापस चली जाए? पर मैं की करा हुण यार। बस चुप करिया रह, थोड़ी देर की तो गल आ, फिर आपे सब ठीक हो जाना। क्यों आंटी जी, कुंडली मंगवा लिए फिर अंकल दी? ते होर की, किन्ने काम ने, कुंडलियां मंगवा के मिलवाणियां भी ता ने, ते फिर मुहूर्त कढ़वाना है, ते व्याह दी तैयारी भी ता करनी है। चलो छोड़ो, अभी मजाक ना करिया करो। मजाक नहीं आंटी जी, असी तो बड़िया सीरियस हूं। आंटी आपको पता है अंकल के मम्मी पापा है भी या नहीं? ओ कादे ले, व्याह दी गल ता उन्हां नाल ही करनी है ना? हां हां, असी सारे चलांगे उन्हां नाल गल करन। पर सानू की पता कि वो कित्थे रहंदे ने, ते उन्हां दा फोन नंबर की है? वो तो मैं इन्ना तो ले देंगी। हाय हाय, इन्ना तो की हो रहा है आंटी दा व्याह अंकल नाल? एनी काली ना करो, पहला दूध दा दूध ते पानी दा पानी ता हो जान दो। ओ की इधर आओ। मैनू लगता है अंकल ने मैनू वेख लिया, हुण तू पिछे जा मैं मुड़दी हां। जा रहे ने। ओके तू ध्यान रखी, मैं आनी हाँ। हाँ जी तुसी पार्किंग विच आ जाओ। Thank you.
ਵੇਖੋ ਜੀ, ਇਹਨੇ ਵਿਚਾਰੇ ਨੇ ਤੇ ਇਹ ਸੋਚਿਆ ਸੀ ਵੀ ਘਰੋਂ ਪੈਸੇ ਨਾ ਮੰਗਾਏ ਜਾਣ, ਇੱਥੋਂ ਇਨਕਮ ਹੋ ਜਾ ਕਰੂ, ਬਾਕੀ ਹੋਰ ਕੋਈ ਇਰਾਦਾ ਥੋੜਾ ਗਲਤੀ ਇਹਦਾ। ਚਲੋ ਛੱਡੋ ਪਰਾਂ, ਮਾਫ਼ ਕਰ ਦਿਓ, ਗਲਤੀ ਹੋ ਗਈ ਇਹਦੇ ਕੋਲੋਂ। ਤੂੰ ਚੁੱਪ ਕਰ, ਤੂੰ ਵੀ ਮਿਲਿਆ ਹੋਇਆ ਸੀ ਨਾ ਇਹਦੇ ਨਾਲ, ਹੁਣ ਕਹਿੰਦਾ ਇਹਦੇ ਤੋਂ ਗਲਤੀ ਹੋ ਗਈ। ਤੁਸੀਂ ਦੋਨਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਮਿਲ ਕੇ ਬੇਵਕੂਫ ਬਣਾਇਆ, ਜੇ ਮੇਰੇ ਘਰਦਿਆਂ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਤਾਂ। ਜੋ ਦੇਖ, ਮੈਂ ਗਲਤੀ ਕੀਤੀ ਹੈ, ਮੈਂ ਸਜ਼ਾ ਦਾ ਹੱਕਦਾਰ ਹਾਂ, ਆ ਬੈਠਾ ਸਿਰ ਚੁਕਾਈ, ਜੋ ਵੀ ਸਜ਼ਾ ਦਿਓਗੇ ਮੈਨੂੰ ਮਨਜ਼ੂਰ ਹੈ। ਮੈਂ ਤਾਂ ਮਾਫ਼ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੀ, ਇੰਨਾ ਵੱਡਾ ਧੋਖਾ। ਪਰ ਮੈਂ ਇਸ ਚੀਜ਼ ਦਾ ਕਦੇ ਗਲਤ ਫਾਇਦਾ ਲੈਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ? ਆਂਟੀ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ, ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਜਾਂ ਬਾਕੀ ਕੁੜੀਆਂ ਨਾਲ ਕੋਈ ਬਦਤਮੀਜ਼ੀ ਕੀਤੀ? ਨਹੀਂ। ਦੇਖ ਜੋਤ, ਮੈਂ ਤੇਥੋਂ ਉਸ ਗੁਨਾਹ ਦੀ ਮਾਫ਼ੀ ਮੰਗ ਰਿਹਾ ਜਿਹੜਾ ਤੈਨੂੰ ਮਿਲਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ ਕਰ ਚੁੱਕਾ ਸੀ। ਚੱਲ ਛੱਡ ਜੋਤ। ਲਓ ਵੀ, ਆਂਟੀ ਨੇ ਤੇ ਕਰਤਾ ਮਾਫ਼ ਜਿਹਦਾ ਸਭ ਤੋਂ ਵੱਧ ਨੁਕਸਾਨ ਹੋਇਆ। ਜੋਤ, ਹੁਣ ਤੂੰ ਵੀ ਸੋਚ ਕੇ ਵੇਖ, ਆਂਟੀ ਦਾ ਰਿਹਾ ਕੱਖ ਨੀ, ਤੇਰਾ ਗਿਆ ਕੱਖ ਨੀ, ਭੈਣ ਬਣ ਕੇ ਵੇਖ ਲਾ, ਹੁਣ ਤੂੰ ਵੀ ਇਹਨੂੰ ਮਾਫ਼ ਕਰ ਦੇ। ਚੁੱਪ ਕਰ, ਮੈਨੂੰ ਚੁੱਪ ਕਰਾਈ ਜਾਣ ਡਈ ਹੈ? ਆਹ ਜਿਹੜਾ ਇੱਡੇ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਡਾਇਲਾਗ ਬੋਲਣ ਡਿਆ, ਇਹਨੂੰ ਕਹਿ ਹਾਂ ਤੋ ਸੋਹਣੀ ਮੋਟੀ ਜਿਸ ਨਾ ਕਰੀਏ ਵੇ ਬਿਜਲੀ ਵਾਂਗੂ ਜੋ
की होया पुत्र तेन कोई तकलीफ है पुत्र पहला तू अपना रोना बंद कर ये दस तेन किसी ने कुछ किया होया की है पैरी पैने बापू जी पुत्र बहुत वड्डी गलती की है तुसी ते हुण तुसी चाहुंदे हो कि मैं तेरे प्यो नाल गल करा तू की सोचती है वो मन जूगा जिहड़ा बंदा इस तरह की गलती ते किसी दूसरे की धी नूं गोली मारन की गल कर सकता है वो तेरे लिए नहीं जोत पुत्र नहीं उन्हें नहीं मनना असी पंजाबी तां अपनी धी नूं प्यो की पग समझते हैं ते पग जिनी बेदाग ते शान वाली होवे उन्नी सोहनी लगती है असी अपनी पग माण सत्कार नाल दूसरे दे सिर ते तां रख सकते हैं पर दूजा साडी पग नूं हथ लावे ये असी बर्दाश्त नहीं करते बापू जी असी भी यही चाहते हैं भी साडा रिश्ता साडे दोवां परिवारां दी मर्जी नाल ही होवे नहीं राज ये नहीं हो सकता दविंदर तां लव मैरिज शब्द नहीं सुन सकता तो अपनी दी लव मैरिज किवें मंजूर कर लो पर बापू जी जे तुसीं साडी हैल्प करो ना तो मेरे दिमाग च स्कीम आउण डई जे क्यों ना आपां इहनूं अरेंज मैरिज बना लईए हाँ बापू जी ये ठीक रहेगा पर यह किवें हो सकता ये तां बापू जी हुण तुसीं सोचो क्योंकि अही तो इन्हां दी डोर हुण तुहाडे हाथ च फड़ा दित्ती राज हाँ जी तेरे घर विच कोई बंदा है जो तेरी मदद कर सकता हो हाँ जी है मेरे मामा जी है वो की करते हैं करते कुरते तो कुछ नहीं विआह उन्होंने कराया नहीं साढ़े पिंड ही रहिंदे आ ये गल नहीं बन सकती छड़िया ते कोई यकीन नहीं करता बचोल पुणा भी कबीलदारी कर सकते हैं मेरे दिमाग च एक होर आइडिया आ रहा क्यों ना आपां मामे वास्ते पहला डुप्लीकेट मामे का इंतजाम कर लीए क्या आंटी ना ना जो तू सोच रहे वो मैं बिल्कुल नहीं कर सकती वो तो मेरे वल इंज वेखदा जिवें मैनू मूझ पा जाना होवे ओदे नाल तां मैं दो कदम नहीं चल सकती आंटी मेरी खतर प्लीज मना ना करो मेहनत वाली गल है हाय वे मर जाने तैनू ते मैं ना भी नहीं कर सकती ठीक है राजपुत्र तू अपने मामे नूं कहीं मैनू फोन करे मैं उन्हें समझा दांगा की करना है की नहीं करना बाकी सवेरे पिंड जाने हैं अगे देखते हैं की होंदा चढ़ जा आंटी सोली रब भली करू पुत्र मेरी गगलो मगलो हाय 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 रबा होर फिर क्यों है ओए पंजा कानू छड़ाउणियां मोरनिये आ ड्रामा तो तेरे पिछे कीता सत श्री अकाल और सब ठीक है ना ठीक है चल सिया तू तो पूरा कनेडियन लग रहा है बस रंग वालों ही मार खा गया ध्यान है ना सारी गल किवें करनी है हाँ जी हाँ कुड़िए तू पढ़ी लिखी है एदी गलतियां नूं संभाल ली बिल्कुल जी चलो हुण कर देना तुहाडी जान पछाण करा दईए हाँ जी दविंदर ते करतार तां शाम तक आउणगे आओ चलो तू गल्ला बहुत वधिया करदा आ लो दविंदर ते करतार भी आ गए दविंदर ए है सरदार हरचंद सिंह ते ए है ना तनपत्नी कनेडा रहिंदे ने ओ मेरे बापू जी दी भूआ दी कुड़ी सी ना गिद्दड़वाहे व्याही हुई ओदी कुड़ी सी बरनाले कोल तलौले व्याही हुई ए उहनां दे पुत्तर है बापू जी हां मैनू कोई रिश्तेदारी समझ नहीं आई ओए कोई गल नहीं पुत्तर ओ भी समझा देंगे ओ कहंदे हुंदे आ ना बहुंदियां दी जमीन वरत जाते साहब हूं खड़े गल करी जाओगे पहले बैठता जाओ होर बाई जी परिवार सारा सुख शांत है परिवार के नाते तो बाई जी बस असी दोवें ही हाँ समझो एक जिंदक जान बई ये तो मिलके जान लगे सीगे पर इन्हें कुछ गल ही ऐसी करती मैं क्या भी यह तो फिर तेन दविंदर मिलना पैना यह फैसला दविंदर ही कर सकता केड़ी गल
भरा जी गल है कि तुहाडी जोत सानू बहुत पसंद आ ते इन्हां दा इक भांजा है जे तुसीं कहो तां रिश्ता बाहर वाले मुंडे नूं तां रिश्ता असीं करना नहीं ਉਹ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਦੱਸਿਆ ਹੀ ਆ ਭਈ ਮੁੰਡਾ ਇੱਥੇ ਹੀ ਆ ਆਪਣੇ ਨੇੜੇ ਮਲ ਕੇ ਪੁੱਤ ਜੋ ਇਹਨਾਂ ਨੇ ਦੱਸਿਆ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਠੀਕ ਹੀ ਲੱਗਦਾ ਭਈ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਆਪ ਸਾਰਾ ਕੁਝ ਠੀਕ ਲੱਗਦਾ ਮੈਂ ਤਾਂ ਕਹਿੰਦਾ ਮੰਗਣੀ ਕਰੀ ਦਈਏ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਫੈਸਲਾ ਤਾਂ ਤੂੰ ਹੀ ਉਹ ਕਰਨਾ ਹੈ ਮੈਂ ਤਾਂ ਬਸ ਐਵੇਂ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਆਪਾਂ ਵੇਖ ਲਾਂਗੇ ਮੁੰਡੇ ਨੂੰ ਨਾਲੇ ਆਪਾਂ ਨੂੰ ਕਿਹੜਾ ਕਾਲੀ ਹੈ ਭਾਈ ਬਾਕੀ ਗੱਲਾਂ ਕੱਲ ਨੂੰ ਕਰਾਂਗੇ ਥੱਕੇ ਜੇ अच्छा ता ए गल है ताही अर्श नु सौरियां तो लेके आया केड़ी कुड़ी सी व्याह विच अर्श मम्मी उही जेड़ी गिद्दे च वीर जी दे नाल नचदी सी मैनू तो जदों घर आई सी उदों ही पता लग गया सी अच्छा ता सारी गल दा तैनू पता सी मम्मी जी तो मैनू भी पता सी तैनू की पता सी ओए ओही राज पहली गलती दा तुसी कीती होई सी आ जेड़ा झूठ दा पहाड़ खड़ा करन लगे होना ए तो बहुत वड्डा गुनाह है मम्मी असी कोई गुनाह नहीं किया जदों सानू पता लग्या प्रभ जोत दे पापा ने नहीं मनना तो साडे कोल आही हल सी इस करके असी मामे दी मदद ले मामा तो तेरा तेरे प्यो तो बेइज्जती कराउण गिज्जिया वै ओनू जदों पता लग्या ना वो तो मेरी गुत पट्टू मैथों नहीं बेइज्जती कराई जानी नाले जदों कुड़ी दे प्यो नू असलियत पता लगी तो फिर मम्मी देखो जोत दे दादा जी नू सारा पता है ते वो इन्हां दी मदद भी कर रहे ने जे तुसी इन्हां दी मदद कर दियो तां इन्हां दा मसला हल हो जाऊ कल नू जदों रिश्तेदारी पै गई वीर उस घर दा जवाई बन गया तां आपे सब ठीक हो जाणा बस तुसी हां करो मम्मी मेहनत वाली गल है इस टाइम ते मां नहीं हेल्प करू होर करू कौन लै वेख किवें मम्मो ठगणियां मारदा चल ठीक है तेरा काम सिरे लाउणे आ मेरे नाल जिवें ओह वेखी जाऊ मां हुंदी ऐ मां दुनिया वालियो फिर दविंदर साहब पता किया उस मुंडे बारे हाँ जी जमीन जायदाद तो ठीक ठाक दस दे बाकी मुंडा पढ़िया लिखे की होया तैनू मैं नहीं बैठना तुहाडे नाल हर वेले मेरे व्याह दी गल करदे रहने हो लै मैं तो बिल्कुल नहीं सकदा मेरा व्याह तो जद मर्जी कर दो ठीक है वीर जी फिर तुसी करा लो नाले मेरे नालो वड्डे हो बाली शर्माकल कुड़ी है लगता नहीं भी चंडीगढ़ पढ़ती रही है कुड़ियां इहो जी चंगियां लगदियां ने फिर दविंदर कदों चलिए मुंडे का घर बार पता करन तुसी पहला फोन करके उन्हां नाल प्रोग्राम बना लो फिर चले चलदे ठीक है मैनू एक गल समझ नहीं आती भी इस कबूतरबाज की लिहाज तो तोते अमली वर्गे बंदियां नाल है ते दविंदर सिंह नाले ने इहो जी कीड़ी सकीरी कढ़ ली नाले पेंट तो ऐ कसी फिरदा जिवें इहनू वेखण वालिया ने आउणा होवे तुसी ऐवें ना इहनू विचारे नू कुछ कहो ਉਹਨਾਂ ਨੇ ਰਿਸ਼ਤਾ ਸਾਡੇ ਮੁੰਡੇ ਤੇ ਘਰ ਨੂੰ ਵੇਖ ਕੇ ਕਰਨਾ ਹੈ ਨਾਲੇ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਕੋਈ ਘੱਟ ਨਹੀਂ ਆਓ ਮਹਾਰਾਜ ਆਓ ਭਾਵੀ ਮੈਨੂੰ ਰਿਸ਼ਤਾ ਆਉਂਦਾ ਹਾਏ ਹਾਏ ਵੇ ਕੌਣ ਕਰਾਉਂਦਾ ਲੱਲੂ ਦੀਆਂ ਚੱਲ ਵਲਲੀਆਂ ਆਪੇ ਰਵਜਦੀਆਂ ਆਉਂਦਾ ਆ ਵੀ ਭਾਂਜੇ ਤੇਰੀ ਬੱਕਰੀ ਦਾ ਗੁੱਲਾ ਤੇ ਚੜ੍ਹ ਗਿਆ ਚੱਲ ਵੀ ਮਾਸਿਆਂ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ फिर राज अगे नू की प्रोग्राम है तुहाडा रिजल्ट आने तो बाद जी कोई जॉब देखते हैं दविंदर सिंह भाई मैनू तो मुंडा पसंद है मैं तो कहना पा अज ही शगन नहीं नहीं जिमें तू कहेगा उवें ही भाई मैं तो बुजुर्ग है मैं तेरे पिछे है सरदार जोगिंदर सिंह जी जी तुसी साडे बारे जो भी पता करना होवे कर सकते हो असीं भी घरे जाके सलाह मशवरा कर लैने ਜਿਵੇਂ ਤੁਹਾਡੀ ਮਰਜ਼ੀ ਰਾਜ ਬਾਪੂ ਜੀ ਫੋਨ
कौन बापू जी? पैर पहना ओए तू की करदा कंजरा? की हो गया बापू जी? ओए देखी किते बनाया बनाया खेल ना बिगाड़ ली। ओए इत्थे फोन ना करया कर, जे किसे नु पता लग गया तो सारा खेल बिगड़ जू। सॉरी बापू जी, माफी दे दो। ओए दीती दीती माफी, और देख मेरी गल ध्यान ना सुन, आज तो बाद इत्थे फोन नहीं करना। जे फोन करना तो मैं करूंगा। हां जी। ओ नहीं नहीं नहीं, तेरू नहीं कह रहा, तू फोन बंद कर, बंद कर फोन। ਦਵਿੰਦਰ ਸਿਆਂ, ਮੇਰੇ ਕੋਲ ਇੱਕ ਦੋ ਵੀਕਾਂ ਦਾ ਟਾਈਮ ਹੈ, ਫਿਰ ਅਸੀਂ ਵਾਪਸ ਜਾਣਾ। ਆਪਾਂ ਵਿਆਹ ਦਾ ਦਿਨ ਪੱਕਾ ਨਾ ਕਰ ਦਈਏ? ਇਹਨੇ ਸਾਲੇ ਨੇ ਕਿੱਥੇ ਜਾਣਾ? ਨਾਲੇ ਜਨਾਨੀ ਜੀ ਕਿਹੜੀ ਨਾਲ ਲਈ ਫਿਰਦਾ? ਤੁਸੀਂ ਹੁਣ ਚੁੱਪ ਕਰੋ, ਘਰ ਜਾ ਕੇ ਸਭ ਕੁਝ ਦੱਸ ਦਿਆਂਗੀ। ਉਹ ਨਹੀਂ ਨਹੀਂ, ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਤਾਂ ਲੱਗਣਾ ਚਾਹੀਦਾ ਵੀ ਤੁਸੀਂ ਇਹ ਕਰਦੇ ਕੀ ਫਿਰਦੇ ਹੋ। ਮੇਰੀ ਮਿਹਨਤ ਹੈ, ਮੂੰਹ ਨਾ ਬੋਲੋ ਕੁਛ। ਦਵਿੰਦਰ, ਅਗਲੇ ਐਤਵਾਰ ਦਾ ਵਿਆਹ ਨਾ ਪੱਕਾ ਕਰ ਦਈਏ ਆਪਾਂ? ਪਰ ਬਾਪੂ ਜੀ, ਵਿਆਹ ਦੀ ਤਿਆਰੀ ਵਾਸਤੇ ਆਪਾਂ ਨੂੰ ਕੁਝ ਟਾਈਮ ਤਾਂ ਚਾਹੀਦਾ। ਕਿਉਂ ਨਾ ਦੋ ਕੁ ਹਫ਼ਤਿਆਂ ਬਾਅਦ ਦਿਨ ਰੱਖ ਲਈਏ? ਠੀਕ ਹੈ, ਦੋ ਹਫ਼ਤਿਆਂ ਬਾਅਦ 16 ਤਰੀਕ ਨੂੰ ਐਤਵਾਰ ਹੈ, ਫਿਰ ਐਤਵਾਰ ਦਾ ਵਿਆਹ ਪੱਕਾ ਕਰ ਦਿੰਦੇ ਹਾਂ। ਕਿਉਂ ਹਰਚੰਦ ਸਿਆਂ? ਹਾਂ, 16 ਤਰੀਕ ਗੋਡਿਆ। ਬਸ ਬਲਜੀਤ ਕੋਲ ਇਹ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ। ਮੈਂ ਕਰਦਾ ਹੁਣੇ ਦਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਨੂੰ ਫੋਨ। ਉਹ ਯਾਰ, ਮੈਂ ਤਾਂ ਇਸ ਗੱਲ ਤੋਂ ਹੈਰਾਨ ਹੈ ਵੀ ਤੁਸੀਂ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਮਿਲ ਕੇ ਐਡਾ ਵੱਡਾ ਡਰਾਮਾ ਰਚਤਾ ਤੇ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਵੀ ਨਹੀਂ ਲੱਗਣ ਦਿੱਤਾ। ਔਰ ਦੇਖ ਦੇਖ, ਪੈਂਟ ਜਿਹੀ ਕੱਸ ਕੇ ਕਿਵੇਂ ਮਾਊ ਬਣਿਆ ਖੜਾ ਹੁਣ। ਉਹ ਤੇਰੀ ਤਾਂ ਮੈਂ ਇੱਕ ਮਿੰਟ, ਮੇਰੀ ਗੱਲ ਤਾਂ ਸੁਣੋ। ਇਹਨੇ ਜਾਂ ਮੈਂ ਕੀ ਬੁਰਾ ਜਾਂ ਗਲਤ ਕਰ ਦਿੱਤਾ? ਜੋ ਕੁਝ ਕੀਤਾ ਆਪਣੇ ਰਾਜ ਲਈ ਕੀਤਾ। ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਲਈ ਕੌਣ ਕੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ? ਜੇ ਤੁਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਹੋ ਕਿ ਅਸੀਂ ਦਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਨਾਲ ਧੋਖਾ ਕੀਤਾ ਹੈ, ਅਸੀਂ ਕੋਈ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਘੱਟ ਹੈ? ਉਹ ਵੀ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ, ਉਹ ਕੁੜੀ ਦੀ ਖਾਤਰ ਕਰ ਰਹੇ ਆ, ਉਹਦਾ ਦਾਦਾ ਸਾਡੇ ਨਾਲ ਹੈ। ਜੇ ਮੁੰਡਾ ਤੇ ਕੁੜੀ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨੂੰ ਪਸੰਦ ਕਰਦੇ ਨੇ, ਸਿਰਫ ਇਸ ਕਰਕੇ ਨਾ ਕਰ ਦੇਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ? ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਚਾਹੇ ਮੈਥੋਂ ਮਿੰਨਤਾਂ ਕਰਾ ਲਓ, ਪੈਰ ਫੜਾ ਲਓ, ਇਸ ਗੱਲ ਨੂੰ ਸਿਰੇ ਲੱਗ ਲੈਣ ਦਿਓ, ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਸਵਾਲ ਹੈ। ਚੱਲ ਰਾਜ, ਫੜ ਪਾਪਾ ਦੇ ਪੈਰ, ਚੱਲ ਤੂੰ ਵੀ ਫੜ। ਓਏ ਆਜਾ, ਤੂੰ ਖੜਾ ਕੀ ਕਰਦਾ? ਪਿੰਕੀ, ਪਿੰਕੀ, ਸੋਨੀਆ ਜਲਦੀ ਬਾਹਰ ਆਓ। ਹੈ, ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਕਮਾਲ ਹੀ ਕਰ ਦਿੱਤੀ। ਤੇ ਹੋਰ ਕਿਤੇ ਐ ਬਈ, ਪਹਿਲਾਂ ਐਵੇਂ ਡਰਦੇ ਰਹਿੰਦੇ ਸੀ, ਹੁਣ ਨਾ ਕੋਈ ਡਰ ਤੇ ਨਾ ਭੈ। ਇਹ ਤਾਂ ਹੈ ਜੀ। ਹਾਏ, ਮੈਂ ਮਰ ਜਾਵਾਂ, ਇਹ ਸਭ ਇੰਨੀ ਛੇਤੀ ਕਿਵੇਂ? ਉਹ ਦਰਅਸਲ ਗੱਲ ਇੱਦਾਂ, ਇਹਦੇ ਮਾਂ ਪਿਓ ਭਾਰ ਲਾਉਣ ਨੂੰ ਫਿਰਦੇ ਸੀ ਤੇ ਮੈਂ ਤੇ ਮੇਰੀ ਮਾਂ ਭਾਰ ਚੁੱਕਣ ਨੂੰ ਫਿਰਦੇ ਸੀ। ਬਸ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਿਰ ਤੋਂ ਚੁੱਕ ਕੇ ਤੇ ਆਪਣੇ ਸਿਰ ਤੇ ਰੱਖ ਲਿਆ। ਅੱਛਾ, ਤੇ ਮੈਂ ਭਾਰ ਹਾਂ? ਲੈ, ਇੱਕ ਗੱਲ ਦੀ ਤਾਂ ਗਾਰੰਟੀ ਹੈ। ਉਹ ਕਿਆ? ਇਹਨਾਂ ਦਾ ਤਾਂ ਸੱਚਮੁੱਚ ਵਿਆਹ ਹੋ ਗਿਆ। ਲੈ, ਉਹ ਕਿਵੇਂ? ਲੜਾਈ ਜੋ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਈ। ਪਿੱਛੋਂ ਕੇ ਲੜੋ ਮੇਰੇ ਤੋਂ। ਰਾਜ ਦਾ ਫੋਨ, ਮੈਂ ਗੱਲ ਕਰਦੀ ਹਾਂ ਇਹਦੇ ਨਾਲ। ਹਾਂ, ਕੀ ਗੱਲ? ਕੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ ਤੈਨੂੰ? ਉਹ ਮੇਰੀ ਗੱਲ ਤਾਂ ਸੁਣ। ਨਹੀਂ, ਹੁਣ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਸੁਣਨੀ। ਜਿੰਨਾ ਚਿਰ ਤੱਕ ਫੇਰੇ ਨਹੀਂ ਹੋ ਜਾਂਦੇ, ਉਹਨਾਂ ਚਿਰ ਤੱਕ ਜੋਤਨਾ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਉਹ ਮੇਰੀ ਗੱਲ ਤਾਂ ਨਹੀਂ, ਹੁਣ ਤਾਂ ਇਕੱਠੀਆਂ ਹੀ ਗੱਲਾਂ ਹੋਣਗੀਆਂ ਜੀਜਾ ਜੀ। ਕਿਉਂ ਤੰਗ ਕਰਦੀ ਆ ਉਹਨੂੰ? ਆਏ ਹਾਏ, ਬੜਾ ਤਰਸ ਆ ਰਿਹਾ। ਹਾਂ ਬਈ, ਕਮਾਲ ਹੀ ਹੋ ਗਈ। ਹੋ ਕਰੀ ਗਈ, ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਕਮਾਲ ਹੀ ਕਰਤੀ। ਹੁਣ ਤੱਕ ਤਾਂ ਸੁਣਿਆ ਸੀ ਅਰੇਂਜ ਮੈਰਿਜ ਵਿੱਚ ਅੰਗੇਜਮੈਂਟ ਤੋਂ ਵਿਆਹ ਤੱਕ ਜਾਂਦੇ ਫੋਨ ਤੇ ਪਿਆਰ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਪਰ ਤੁਹਾਡੀ ਤਾਂ ਕਮਾਲ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਪਹਿਲਾਂ ਪਿਆਰ ਕਰਕੇ ਉਹਨੂੰ ਹੀ ਅਰੇਂਜ ਮੈਰਿਜ ਬਣਾ ਦਿੱਤਾ। ਪਹਿਲੀ ਸਲਾਈ ਰਸ ਭਰੀ ਵੇ ਦਿਓਰਾ ਦੂਜੀ ਦਿਲੇ ਦੀ ਵੇ ਤਾਂ
लेके नहीं आया खेतों दाल भर के दिते कह दे इत बरात लेके ना आना ठीक है पापा मैं बंदियां नूं भेज देना उन्हां नूं रात ही मोड़ देंगे बेटा एडा वड्डा फैसला लैण तों पहला जरा सोच लै सोचण दा वक्त हुण निकल चुक्या बेबे जी हुण तां जो भी फैसला करना है मैं ही करना है मैं इसका विआह उस मुंडे नाल नहीं करना इस तरह था जी अपनी इज्जत भी कैड़ी इज्जत जिसका जनाजा ये चंडीगढ़ कट के आई है ते उत्तो ये रिश्ते वाला ड्रामा जिस गल का सारे नु पता सी सिर्फ मैनू ही नहीं से पता मैनू ही बेवकूफ बनाया गया सानू भी किसी नु कुछ नहीं से पता इन्ना बड़ा काम एक कल्ली कदे नहीं कर सकती कोई तो है जिस दी इनू शह मिली हुई है हां पुत्रा मैनू सब पता सी मैं इस दे नाल सी बापू जी तुसी ये सारा ड्रामा कीता स्याणे सच्ची कहंदे है के 60 साल तो बाद बंदे दी अकल रुकी लिया पुत्रा गल पूरी कर के 60 साल तो बाद बंदे दी अकल घट दी जांदी है तू सही कह रहे पुत्रा साल तो बाद बंदे की अकल घटती जाती है पर उसके परिवार नालों का प्यार बढ़ता जाता है जिवें जिवें उसनू पता लगता है कि हरी भरी फलवाड़ी तो मेरा दूर जाने का वक्त आ गया तो उन्होंने होर भी वध प्यार करता है तुहाडे इसे प्यार ने साडे खानदान की इज्जत रोड़ के रख दी नहीं पुत्र मैं इस घर की इज्जत रोली नहीं बचाई है जे मैं भी तेरी तरह इस बच्ची के दिल में दहशत पैदा कर दिंदा तो हो सकता होर कुड़िया वांग घरों भजन की गलती कर सकती सी जे ये इस तरह कर दी इन्हों दोवां नूं बढ़ के असी नहर च ना सुट दिंदे ये तो सब साडे पंजाबियों का हंकार है पुत्रा असी ये तो चाहते हैं कि साडा बच्चा खुश रहे पर साडी खुशी च वो खेटे पर उस खिलौने नाल जिहड़ा असी उन्हूं लेके दिता है जिंदगी तो वगदे पानी का वहाओ है पुत्रा इहदे नाल वहना सीखो जदों मैं तेरी मां नूं व्याह के लिया सी तो कपड़े विच लिपटी सिपटी मेरे घर तोरती सी फिर वक्त बदलिया तुहाडे व्याह वेले मैं तुहानूं दोवां नूं आमणे सामणे बिठा दिता ताकि तुहाडी पसंद ते नापसंद पुछ सका हुण वक्त होर भी बदल गया पुत्र मैं नहीं कहता कि साडी जोत ने गलती नहीं की
अजकल दिया कुड़िया जवानी दे रंग विच मुंडिया दे रंग ते डुल जांदियां ने, पर उह तां पलक झलकदा मेला हुंदा पुत्रा। मापे अपनी धी लई वधिया तों वधिया वर लभदे ने, उह इह सोचदे ने कि जे उहनां दी धी 80 साल दी हो जावे तां वी उस घर विच खुश रहे। अज दे हालात दा सानूं कोई ना कोई हल तां लभना पैणा पुत्रा, कि ना ही धियां घरो भज के प्यो दी पग रोलण, ते ना ही असीं मापे इन्ने सख्त होईए कि उह अपनी गल कहण तों डर। मेरा विचार तां इही है कि अज दे वक्त अनुसार सब ठीक है। जो उसने मुंडा पसंद कीता है असीं उसनूं देखिआ परखिआ, जे सानूं चंगा लग्गिआ तां ही असीं उसनूं रिश्ता कीता। बाकी पुत्रा मैं तां नदी किनारे रुख है, मेरा की है, तेरी धी है, तू उहनूं चाहे गोली मार चाहे वंड के खूह वी सुट दे, फैसला तां तू ही करना पुत्रा। फैसला तां हो चुका है बापू जी, बरात तां वापस। चलो बरात का स्वागत करिए। ਜ਼ਬੂਰੀ ਕਿੰਨੀ ਸਭ ਨੂੰ ਪਿਆਰੀ ਹੁੰਦੀ ਆਪਣੀ ਔਲਾਦ।